रख ले बे, पीछे के करण लाग रहे हैं? मंगवा तो ले एक आधा बैग। अच्छा, मैं बैग ठाऊंगी? तेरा के अचार कर लूंगी। तो देख स्याणी, आपां आड़े भुंडे लागांगे, आपां अपणे घरां ही ठीक थे। तन्ने के समझा के ल्याई थी? फेर लग गया तू बोलण ने, कोनी समझ में आवे तेरे? तो न्यू बता, जब मेरी माँ ने कह दी थी, भाई बेटी मेरी गलती सै, उस टाइम तो तू डट जाती। लेकिन ना, तन्ने तो जिद बांध ली, मन्ने तो तेरी माँ धोरै रहणा है कोनी एक मिनट भी। छेती मन्ने ल्याई, बोली मैं तो मर जांगी नहीं तो। ठीक कहूँ थी, कोई गलत कोनी कह्या, अर बहुत अच्छा काम करे। ओड़े दलदल में के करेगा? तेरी माँ का तो रोज का काम है, एक दिन भी सांस ना लेण दे, उरे सुख चैन तै रहूंगी मैं। वो तो बेरा है, रोज का काम किसका है, माँ का है, तेरा है? इब चाल नी, के भौंकण लाग रहा है? तो मंगवा ले एक आधा बैग, कितनी शर्म आवे, न्यू बता, तन्ने तो मैं नहाण धोण भी ना दिया, कपड़े भी ना बदलण दिए, मेरे ससुराड़ में आण लाग रहा था मैं। न्यू बता, तन्ने नहाए धोए ने कौन देखेगा? मैं उरा की छोरी हूँ, मन्ने देखेंगे लोग। वो तो मैं तो आड़े का जमाई सूं, मन्ने देखेंगे, तन्ने देखेंगे, न्यू बताइए। जमाई की आरती करेंगे, होगा। तो थारे गाम के जाण लाग रहे हैं, के सोचेंगे, भाई बटेऊ में के खट्टी कर रखी है। के देखेंगे, सारा बेरा उन्हें। राम राम ताई। चल आगे ना। ले, एक बैग तू तो ले ले। तो तू ले, बकवास ना करे, देखण लाग रही है। चंपा, हद पार ना कर तू अगेड़े गेल। मैं हद पार कोनी करती, हद पार तो तू करे। मैं करूँ हूँ। अर मैं न्यू कहूँ, ओड़े जबान खोल दी नी, मेरे ते बुरा कोई नहीं होगा। या देख लिए। या तो सही कहा। जिस तरियां भी मैं कहूँ नी, उसे ढाल चालेगा। तेरे ते बुरा दुनिया में कोई ना है। हाँ, हाँ, तू कहोगी ना, उसे ढाल चाल पड़ूंगा मैं तो। इब चाल। चाल। मैं सांस पी लिया। एक बात और बता, वे फल ल्याण की कहा था, लिया या कोनी तू? अच्छा, छह बैग टांग रखे मेरे। फिर एक और टंग जा रे। तो तन्ने डटण तो ना दिया किते भी, सीधी बस में तो हाथ पकड़ के खींच लिया उरे ने। हे भगवान, चलो आगे अड्डा पै लेवांगा। चल। तो मेरा तो बटवा भी उड़े रह गया घरां ए। कुछ ना रहा, बटवा रह गया, तेरा एटीएम गोज में रहा, उस तरफ ही गेर देंगे। यो देख, तेरे काका आला छोरा गया है। कोई नहीं भाई, आऊंगी थोड़ी देर में। तो के सोचेगा यो मेरे बारे में भी? के सोचेगा? ठीक है उसती मन्ने। मेरा छोटा साला सै, के इज्जत छोड़ेगी तू मेरी आड़े, न्यू बता दे ना। तू चल लेके, तेरा एक मारूं पाछे पे लात। पाछे तन्ने 10 लात मार ली मेरे, मैं नट वो रहा हूँ ढीला, जो क्या हो रहा है तू? किम्मे कोनी रहा भागवान, चल तू चल। करम तो मेरे फूट गए, जो तेरे बरगा का ब्याहली चली गई मैं। तो कोई लैंडलॉर्ड घर में जानी थी, जेड़ा 10-20 नौकर काम करे। हे भगवान, मेरे तो नौकर बना के रख रखा तूने, और कैसे? और एग्जाम्पल यो रहा तेरे स्यामी कती। फिर तू है, इसमें क्या शक है? और क्या करेगा तू? न्यू बता, तेरा इतना ब्योंत है के जो घर में नौकर रख ले, तो तेरा के करूंगी मैं? तने काम करना पड़ेगा। तो पहले तेरे माँ बाप ने घर दाऊं देखा था म्हारा, जिसा ब्योंत सै सब बता दिया था हमने, 1% भी झूठ ना बोल रखी। तू बहुत बोलण लग गया, तेरा चेपी लानी पड़ेगी। न्यू मना चुप कोनी रहवा तू। ठीक सै, मैं तो चुप ए सूं, क्यूकर जिंदगी कट जाए और तेरे दिमाग में बैठ जाए वो बात। पर ना ले, उनने किन्ना चढ़ेगा? जमाए सारी सड़क रोक रखी है, तेरे बाप की है क्या? कोई ना भाई, कोई आ जाऊंगी थोड़ी देर में। अरे तो थारे घर के गेल पास रहूं सै। मेरे तो भाई लाग गए। ठीक सै, मैं भी इनका जमाई लाग गया। फिर के है तो? तू न्यारा है कोई देश में? कौन पूछे तने? कोई जाने भी है? ना, ना। मेरे गांव के तो मन्ने जानेंगे, तने कोनी जाने। थारी बेइज्जती इसमें मान ले चंपा। एक बात बताऊं क्या? हाँ। बोझ भी लाग गया है, तावली बोल ले। चुप होगा जदी। पाछे लग घर आले है नी वे, सावित्री होर है। हाँ। वे थोड़े चुगलखोर है, उनकी बातां में ना आ जाइए, ना उनके घर ना चले जाओगा। भागवान, मैं किसे की बात में ना आऊं। अरे एक काम करिए, 2 दिन में तेरा माइंड है ना थोड़ा शांत कर लिए, 2 दिन रुक के फिर चल लांगे आप यार। अच्छा, वो तो मैं बताऊंगी, चलना है रहना, आजा। ओ तो तू आड़े कब्जा थोड़ी करना अपने इस घर पे। ले ले, फोन आ गया। हाँ माँ, बस आ गए इल्ली गाल में यहाँ। हे भगवान। बस ये भाई। स्याणी, बर्तन तो मन्ने धो दिए, कह तो मैं थोड़ी देर बाहर हांड आऊं। अड़ बैठ। घणा बाहर हांडण का घणा जी कर रहा तेरा, पंधा। तड़के तो दाबे थे कितनी देर ताई। फेर बिजली पड़ गई, अक हाथ कट गए तेरे। तड़के तो दाबे, तड़के रोटी कोन खाई तने? ये न्यू ना पे पोला है, मड़ा हंगा ला ले, खा खा का सूर बन गया, बरेड़ा। तू दाबण तो लाए, मेरा हाथ में जी कोन रह रहा। ना क्या ना रह रहा, जी कोन रह। किमे काम का ना काज का, बैरी ढाई मण नाज का। खाण ने दे दो इसने, सूड़ी जाओ इसका भीतरला में। देखो जे दो रे टंकी। कोई बात नहीं, ले दूसरा पैर दे, गुस्सा ना हो, कोई बात नहीं, दाब दूंगा मैं। और न्यू करिए। हाँ। आज जाकर ना दूध वाले का हिसाब करिए। तो पीसे देओगी जब तो। हाँ, पीसे दूंगी और पीसे के ना दूंगी। वो तो मिला था मन्ने तड़के, न्यू बोला भाई, बोड़िया ने कहिए पीसे दे, मल्ला भाई कह दूंगा मैं। हाँ। चोखा तने ही याद दुआ दी। ठीक सै। और क्या? घणी आण होगी बाळकां नै। ले, या भी आएगी। ओहो। माँ। आए। ठीक है। छोड़ पां। तो ठीक सूं बेटी। राम राम बेटा, ठीक सै मेरी बेटी? हाँ, ठीक है। ओहो, जमाई दादा भी आ गए के? राम राम। आ जा, आ जा मेरा बेटा, जिंदा रहो, खूब भगवान राजी ए, ये रखे। क्यों गधे की तरियां लाद रख्या है? माँ, इब मैं उरे रहूंगी, ओड़े कोनी जांदी, जद ल्याई हूँ इतने बैग। आड़े ही रहोगी? के मतलब बेटा? मतलब के? सीधा मतलब, बैग ठा ल्याई, तै आड़े रहेगी। इन्हें मतलब समझाओ मोटे दिमाग नै। चिंता ना करे, आराम तै रह, बता। तो इनके कपड़े मन्ने धोने पड़ेंगे। अरे बेबे, मैं इसने भजा दूंगी आड़े तै। माँ, इब लग सुधरया कोनी के? सुधरा था यो, इसका के सुधरा था, हैं? ठीक है माँ, इनका तो काम कराओ नी, उतना ही थोड़ा है। बेटा, माँ। सारा है तो काम मैं करूँ, तेरी माँ तो। फिर के बात होगी बाबू कि मैं घस गया आता रे, करना तो पड़े ही है। स्याणी, तू तो मेरे तै न्यू कहो थी भई दो दिन डट के आ जावांगे। अरे तू के करण लाग रही है? आड़े रहना है। तने कही थी नी चुप रहिए, समझा नी माँ, तेरी फिर मानेगा। तू डूब के मर जा, तेरे पे एक लोग ना डट्या जांता, हैं? जबान काढ देनी बटेऊ आके ना ससुराड़े में। माँ, एक बात कहूँ, बुरा ना मानियो। प्रेम करे हाथ। मन्ने इसा ढंग लागे है, यो लोग सै अर मैं लुगाई सूं। फिर है वो तो, इसमें के शक है? जिसा काम के जानी वो करया कर। खड़े हो ले, चाय बना ले, कितनी दूर आई हूँ मैं। सच्ची है? हाँ। चंपा, फिर तो दो। हम इस घर का। खड़े हो ले। बटेऊ तो यो भी सै। देख। यो तो माँ जी थारा बटेऊ सै इस तो घर का। तू इसका बटेऊ सै। इतनी जबान क्या तक है? ले, मैं बना दूं बेटा। क्या तै? यो कर लेगा तो क्या हो जाएगा? कर लेगा बेटा। हाँ, तू ही चला जा, बताओगा चाय पत्ती चीनी कड़ धरी है। जाओ। सीख ले, सीख ले। आ जा बेटा, मैं सारे काम आ जाएंगे। ठीक सै, मेरा पांडा छूट जाएगा। खींच के लिया कर इसने। खींच के तो ले लूंगी। इसकी माँ सुसरी रांड सब दिन नचाए रखा मने। जमा भी अच्छी कोन लागदी। तो न्यू जी करा था, घेटी मोस दी उसकी। बावली बेटी, उसकी माँ न्यू करे थी, तो तेरी माँ इसकी ले के करेगी? तू के अपनी माँ ने माड़ी मान रही है? न्यू तो बेरा मने, जदे मने दिमाग लाया, माँ धोरे ले चालूं, जदे बदला उतरेगा। मने तंग राखे थे नी, उसे ढाल इसने तंग राखी। खप्पर भर दूंगी। चिंता ना करे, यो तो न्यू कहेगा, मने म्हारे घर जाने दे। और मैं न्यू कहूंगी ना, तू तो आड़े सही है। न्यू बोल्या, मैं तो मेरी माँ कने रहूंगा, मैं तो रुआऊंगी, रुक जा। मेरे गेल हो लिया कने। दो दो नौकर थे आगे, आराम करिए, कोई दिक्कत वाली बात ना है। तेरा बाप रहा और के मैं फिर यो रहा। और के माँ। जमाई तो नौकर है वो। तौला रांध लिया है भाई। और ये तो काम बहुत फास्ट करे माँ। अच्छा। और अच्छा, यो तो सुख है इसका। जी, कुर्सी कर्सी कोन धरी के? कुर्सी तुम्हारी टूट रही। पूरा बैठ जा बेटा। थारी कुर्सी बेरा कोन, मेरे कर्म जरूर फूट रहे हैं। इतना क्या तो बोला है यो? माँ, इसकी जबान टूट रही है, ताला लाना पड़ेगा इसका। ताला नहीं। चेपी लानी पड़ेगी। क्या चाहिए, गला काट दिया? ता, ता, ता। सारा दिन जोकर की तरियां हांडेगा, टटाऊंता। माँ, तेरा हवाला कर दिया है मने, जो करा नी कर ले, मैं ना टोकूंगी बीच में। मोटे पेट वाला बोलेगा तो यो बोलेगा। पी ले माँ, किसी को मणि नहीं बताइए। हाँ, ठीक है, एक दो बार बनाना सीख जाएगा। कमी है क्या किमें? और? किस चीज की? अदरक कोन्या। के बात, अदरक कोनी थी ओड़े भीतर? बेटा, कही थी मन्ने अदरक गेर ले, बोला ना, के अदरक की जरूरत सै। ढंग से काम कर ले। तो अदरक गर्म हो है, तो गर्म चीज ना खानी। तो इसकी गेले हमने भी ना खानी है। तो मेरी एक कप न्यारी बना दे रे। ठीक सै, इब कल अदरक वाली बना दूंगा सारे खातर। हाँ। जो मेरी माँ ने काम पसंद है नी, वो ही होगा। अदरक गेरनी है तो गेरनी है चा में। ठीक सै। माँ, खाण में के खाओगी आज? जो बनाओगे वो खा लेंगे बेबे। अपन तो ना, बड़ा ना, बना। इतना बढ़िया बनावे, कोई चीज बता दे। सच्ची है? हाँ। इतना राजी ना होवे, गैल लाग के काम करवाना है। तो मैं समझ? नाटू। हाँ। मैं तो करवा दूंगी। न्यू करियो, सूखी तो गोभी बना लियो, हैं, और वा खुम्बी धरी है। मटर और खुम्बी बना लियो, दो सब्जी बना लियो, मेरी बेटी आई है आज। गोभी की सब्जी तो रिएक्शन हो जाए मेरा सीधा। ओ, तू तो खाने की टाल कर दी है? ए बावली, अचार धरया म्हारा 70 ढाल का। ओहो, अचार ही खा के राजी है तो। तो अचार गेला खा ली। तो अचार खा के राजी है? जो जो तन्ने चीज सेधा ना तू छोड़ दिए। जी, ये बात कहो तो फिर जो सेधा उन्ने सच्ची छोड़ दोगे? हाँ। मतलब बनानी ना छोड़नी, खानी छोड़नी। जो चीज सेधा है वा। मतलब तन्ने। मना क्या है तू? ना, ना। तेरी भी नहीं हिम्मत है। मैं तो खाने पीने की चीज का कही है बस। ना, बकवास ना करे, ठीक है नी? सीधा खुड्डा लाग जा। इन बैगां धरे भीतर जाके ना। बैठा देखा, या ही रखी उधर, या भी धर दे रसोई में। नहीं, सच्ची गोबर है। जमा गोबर, माँ तन्ने कोने ब्याह दियोड़ा है। मन्ने नहीं सोची एक हिस्सा का मैं ब्याही जा रही हूँ, पर यो तो इसका भी किमे न किमे लाग गया। फिर तन्ने स्याणी हो जाणा था इब तो, तन्ने न्यू सुथरा छोरा देख के ये न्यू धर दो, अलमारी में धर के आऊं। अलमारी में तो रहने दे, तेरे तो ओड़ै नीचे धर दिए, मेरे जचा दिए अलमारी में। तो मैं के कसर छोड़ दूं किसे काम में? चाय पी के और दौड़ जा, साढ़े दिन दुकान पर जाके टमाटर लिया। पैर कोन दबाने ये? दबवा लूंगी, ये तो कई जोटे लगेंगे। माँ, तेरे पैरा में आराम कोनी होया इबे? ए, कड़ा आराम होता मेरे पायां में। ढंग से मालिश कोनी करेगी? ना करता। बेटा। भकावे सही तरह। बिजली वाला तेल ल्याके दिया था मन्ने, वो मसलवान देती। चंपा, 10 घंटा में तो 5 घंटा मालिश करूँ सूं मैं। फिर ढंग से तनिया कोनी बोचो पिंडी ने, नहीं तो जदे सही हो जाए। हाथ रह गए बेटा मेरे दाबते दाबते। रहन दे बाबू, थारे हाथ कट रहे। कितने बोल रहे हैं, कितने बोल रहे हैं। इतनी जबान चलाओ नहीं, इतना काम का नहीं ध्यान करया करो। हैं? काम ना। टमाटर ले आऊं, पीसे दे दे। दुकान में उधार चल रहा है, लिया, आप हिसाब कराऊंगी मैं। इब लग नी आई, इतना यो ही कर ल्यूं मैं। सूखे भी कोनी। उरे लाग रही सै। आई गई कोन्या के घर नै? ए बेबे, कद कही थी तन्ने 9 बजे आ जाइए, आड़े 2 घंटे हो गए मन्ने तेरी बाट देखदी ने। मैं जबे तो मैंने कहूं तू घरां कोन गई के, और टिंगर कोन बता के गया के, मेरे तो कड़ में दर्द हो गया। मैं तो उस ते कुआंदा ही आ गई थी, मैं बोली 9 बजे वा कहवै थी आण की। ए बेबे, मैंने उस ते नू कही थी, नू कह दिया आज ना आवे। तो तू फोन कर देंदी, नंबर होगा तेरे धोरै। ए, कोन्या मिल्या, करूं थी। मन्ने आड़े रेंज कोन्या, रेंज कोन्या, रेंज नै खा लिए। काल तो तू इसी तोली आ गई, न्यू बोली, ना ए, 9 बजे तो ना काम हो जाएगा, 8 बजे आ जाइए बेबे। मैं 8 की भी 7:30 बजे पहुंच गई और लगवा के मैंने सोचा आज इसने लगवा लगू की ना, और काल उड़े ब्याणी जाना था मैंने काम। बेबे, कल वो बिटोड़ा थे या था ना, जब तो बिरान माटी होगी और 2-3 दिन में थुआ दूंगी, इबके मैं नाटू सूं। इस दे इन्ने ने, इन्ने भी न हला लिया कर, किमे कोनी इसका। हाँ यार, हलाऊं तो सूं ए बैरण, मैं के बैठी रहूं सूं। किमे रोग कम हो जाएंगे। लाग जा तू भी बात मारण। ये दवाइयां ने फुला रखी तो इसका इलाज कोन्या, अर घटेगी जब घटेगी। तने एक बात बेरा से, वा उनके चाची हेमलता कोनी, उसकी छोरी आड़े रहण लाग गई, मैंने सुनी। सुनी तो मन्ने भी थी बे, मिली तो सै कोन्या। वो बटेऊ ने भी आड़े ले आई। अच्छा। और चाची हेमलता के कम थी, ताऊ ने सारे दिन नु आगा, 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 चाचा नहीं। इन्ने तो रिवाज सी बना दी, दिखा ढंगिया। पहले ताई रखा करती उसने, अर इब या छोरी भी ले आई। और चार बैग ले रही थी बैरण, और वो भी उसका बटेऊ धर रहा था सिर पे। मन्ने देख, और वा तो आज ही थोड़ा थोड़ा मेरी बेइज्जती कराओगा के गाल में। तू भी सारी खबर रखे सै। ए, मैं उड़े वो करूँ थी, वो टिंगर जा रहा था बाहर ने, और मैं उसने लेके आई थी, मैंने देखा यो कौन आवे है। अच्छा है। और ना देखिए बता, अरे पहले तो ले ताई एक थी, दोनों माँ बेटी हो, कम से कम ये तो आप कर लें काम है, ये क्या करते सुथरे लग गए हैं। के बेरा बेबे, म्हारे तो नू जड़ में लाग गया जमा उनका घर, सारी हाणा सुनी जा है। यो कर ले, न्यू कर ले, आंदा है बटेऊ ने बोली, चाह बना ले। अच्छा ही। और देख, जुल्म हो रहा हो तो, अपना वाले तो पानी का गिलास ना पकड़ावे। ए बेबे, जमाए। और इनके ससुराल में धंधे करे हैं। और जमा निरा सारा काम करवा, माँ बेटी खाट पे बैठी रहे है। ए, लागे तो भूंडा ही है, ऊंचा ही है, कितनी न्यू बनी रहो हम, सापुरुष सां, नू सां, इज्जत से, हैं? और बेबे। इन तो काम करावे तो सौ बात फैले हैं। और वा ना दिखती थोड़ी सी भी। 2 दिन में फैल जाएगी। घर जमाई बना रख्या, घर जमाई। फिर इनके की शर्म से, कोई किम्मे कह जाओ, मन्ने तो ताई तक कह रखी है, पर ना, म्हारा काम से, ए ताई, थारा काम से तो तू कर ले, क्या ना टोका? तो टोको है ना, अपने वर्गे पाछे तो भूंडे होया करे, इसते अच्छा जो करे ना, करने दो। छोड़ ना जिकरा। टेम ते आ जाइए। ये 2-3 दिन में आऊंगी, ये फिर भूला तू कदे तड़के फेर आन खड़ी होवे। मेरे सासू रोज लगा आई के, काल तो उसका बटोड़ा धरवा आई, आज अपना गोबर लेके आ जाइए। अर वा तो निरी ए सुणावैगी मन्नै, आज कहैगी। ए कोई नी, वो कर द्यांगे, तड़कै चालू कर जावांगे, ताई के भी समाई हो ज्यागी, अर 2-3 दिन में पूरा कर द्यांगे बेबे। और यो ला राख्या इतना तो ला जूंगी मैं इब, अर फिर तड़कै थारा आला गोबर भी आड़ै ले आइए। आहो, मैं गेर ज्यांगी वो तो। अर तू न्यू बता, दो तीन सूट सिमणे थे, सिम देगी के? बेबे, कड़ै टाइम सै सूट सिमण के, मेरे आले मन्नै उस कदे तो हाँ भर दिया कर बैरण, सूटां के नाम पे तो तेरै इसी चिड़ हो रही है। हाँ, ए कड़ै टाइम था, मेरे आपके सूट मन्नै उस ती पिंकी ती सिमणे दे राखे सै। हाँ, सूटां नाम लिया नी, अर तेरे बहाने चालू होए नी। तू बाहर सिमवावै भी है? सारे सूट खुद सिमै, चाहे तन्नै रात नै सिमणे आवैं। ए ना भुंडा मुंह करै, सिम द्यूंगी एक तो। हाँ, इब एक के सिमैगी। अर चल कोई ना, इब एक काढ दिए, 2-4 दिन में फिर बना ल्यूंगी मैं। रहण दे, 2-4 दिन में एक के सिमूंगी बेबे। मेरा घणा काम हो, डांगरां का, फिर यो बटोड़ा भी धरवाणा। फिर आमीन कर लेगा थोड़ा घणा, वो न्यू ना गाळां में को हांडे जा सै। वो पाणी का गिलास ठा के पी ले ना, वो भी किसा, उसनै बेड पे तै ल्याओ। अपणे में जमा हिम्मत कोई ना इनकी ढाळ, है ना, डंडा ठा ल्यां। मैं तो कह दूं ना, ठा के नै, बोल्या, तन्नै उरै धोकण खातर ल्याए हां, काम कर ले अपणा। ए, यो ही तो रासा सै, अपणे पे बोल्या ना जाता। ए, तू उन्नै देख ले ना, आगै धर के ले रही है ताई अर। ए, ठीक कह सै तू, मैं भी चंपा धोरै सीख के आऊंगी, कुकर आगै लावैं उन्नै। ए बेबे, रहण दे, क्यूं बोळी बात करै सै, मरवा दे मन्नै। मेरा देवर म्हारै गेल रहैगा, सीधा घरां जागा, न्यू कहैगा, भाभी तेरे गेल बतळावै है बस वा गाम में। रहण दे, मजाक करूं, मन्नै बेरा कोन्या के उसका किसा है वो। सोड़ सी भरेगा तेरी। आड़ै काढ देगा सांझ पहले घरां नै, अपणे घर नै जा, अर फिर मेरे बाबू होर ओड़ै जाके तोड़ेंगे मन्नै। बस इब इतनी सीरियस ना हो, तो क्यूकर मुंह कर लिया, चालां इब घर नै। अब सारी बात आज उरै करां। 2 घंटे हो गए मन्नै तेरी। ये तो मैं आ गई, है ना, तू 2 घंटे और काढ डर बाट बाट में। रहण दे बस, अपणा अपणा काम करवा लिया। अर इब न्यू कह, मेरी देही दुखै है, मेरी न्यू हो रहा है। बस बेबे। ओहो हो हो हो। राम राम ताऊ। राम राम भाई कुलदीप। हाँ ताऊ। के ज्ञान सै? ठीक सै ताऊ जी। मैं कहूँ, मैं तो एक काम आया हूँ। के काम आया, बता भाई। चार पांच गठड़ी तूड़ी की हुई, भीतर नै टिकवा आ एक बार। भाई, मन्नै मसां सी तो आराम मिल्या मेरे यार, हैं? अरे, मेरे बस की बात कोनी भाई। ताऊ, घर नै भी तो काम करै है, उड़ै गोबर ती गेरण लाग रहा है, जब किम्मे कोनी हो तेरै। भाई, वो तो घर का काम सै, करणा पड़ेगा। के मतलब है इस बात का? और जगह कोनी काम हो मेरे पास? के बात होगी बेटा, सारी उम्र मन्नै गोबर ढोया तो बड़े कर लिया तो के बिजली पड़गी, और बढ़िया बखत तो बाण पड़ जाएगी उसनै। तो ताऊ, एक काम कर ले, फिर म्हारी वे तूड़ी की गठड़ी वो बटेऊ ए धरवा आवैगा। भाई, या बात तो बटेऊ बतावैगा, मैं थोड़ी बताऊंगा तेरी धरवा आवैगा कि नहीं धरवा आवैगा। ठीक सै ना? और मन्नै थोड़ा काम सै, मन्नै। देख ले, ये काम कर रहा है वो। कोड़ पर भेज्या था ताली लेण ताईं, ईब ताईं नहीं आ लिया, बैठा दी बारणै में। हाल्या जांता ना, टहल्या जांता ना, खाण का तो होड़ कोन्या, सूर बण्या रहै सै, सारा दिन मुंह चाली जा बैरी का। कितनी ए कह लो, उतनी ए थोड़ी। ये पता मैं कितनी काण बाट देखूं, और आखिर में मन्नै जाके लेणी पड़ेगी। हे भगवान, मर्द भी करमां आळा नै मिलै है। बेरा ना कड़ै किस्मत सोवै थी मेरी। ताई राम राम। राम राम बेटा, राम राम। आड़ै क्यां तै बैठी है, भीतर बैठ जाए। तू भी बैठ जा, तेरी के टूम टूटै है? ले ताई, मैं बैठ जा, मेरै के दिक्कत सै। अरे ताला जड़ रहा है, देखिए। वो भेज्या था तेरा ताऊ ताली लेण ताईं, तन्नै बेरा सै वो लल्ला माई सर्कस है। वो तो इसे ताली लेके न्याल करेगा। कित हांड आया? कित के, गाम में जा रहा था, पंचायत हो रही थी। अच्छा, के सुण के आया फिर पंचायत में? के सुण के आया था पंचायत, न्यू सोच ले, सरपंच बदलना पड़ेगा इब तो। मैं तो न्यू कहूँ, इसनै वोट क्यों दिया करो तम? मन्नै तो भाई किसे ताईं ना दी, अपणी न्यू की न्यू राखी। क्यों खामखा नै? मन्नै बेरा सै, म्हारा तो किमे काम करणा कोन्या। उसनै किसे ना करणा, वो करी मारी कर दी। के? वो कोनी सतीश? हाँ। उसकै चोरी हुई थी रात नै। हाँ। और पुलिस आळे बुला राखे थे। बोले, भाई, चोरी तो हर घर में हो सै, तेरे के न्यारी हुई सै। अरे नाश होगा इसका, नाश पिट्टे का। अपणा घर भरण की लाग रही सै इसकै। हाय, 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 हाय। भाई, मैं तो सै ना, सच्ची बताऊं, सब तै घणी दुखी सूं तेरे ताऊ तै। यो बैरी ना तो मरता, ना मरण देंदा। तो एक काम करै ना। के? कुंभ का मेला में बदल ल्यां ना। अरे वो कुंभ का मेला भी चल गया, जब कोन्या याद आई, ना तो बदल के ल्याऊं थी, मन्नै के खसम चाहिए था। मैं तो छोड़ आऊं। ठीक है ताई, क्या है कर्म का कोन्या? काल परसों तेरी चुगली करण आ रहा था। हैं? हैं, की थी? की कह था? मेरे ते ना कहा था। हाँ। मेरा बाबू धोरै बैठा था। के बोला? भाई, म्हारै तो इसी लुगाई आ रही है, सांझ सवेरे पैर दबवावै, सारे काम करवावै, कासण मैं धोऊं, बर्तन मैं मांजूं। पर मैं कहूँ था, ताऊ माँ क्यों झूठ बोले सै? वा मेरे लिए बाण सै, वा करया करै काम। बोले ना, वा कड़ै काम करे सै, वा भी आपके बटेऊ धोरै करवावै सै। घर जमाई बोले हमने के न्यूए राख्या था। अच्छा। और? सारी बक आया। सारी बक आया। मैं तो भाई गुद्दी नीची करके नै। आज गया यो। मैं इसने ज्यां तै बाहर ना काढ्या करूं। मन्नै बेरा सै, इसकै टेटवै जीभ तै पड़ती कोन्या। ठीक है, यो न्यू बदनामी खिंडांता हांडेगा। बता मन्नै कद सी उस धोरै, बस रे, इसा जी करे इसी करड़ी करड़ी गाल बक द्यूं, पर के करूं? बस, देख गाल ना बकिए, देख बालकां कै ताई गाल बका आच्छी ना लागती। त के करूं, के अपनी इसी तीसी कराऊं? कोई ठिकाणा भी कोन्या, अक चल ज्या, कोए दिन इन्नै बेरा पट ज्या। न्यू बता, मेरे दादा ने के देख्या उस? अरे भाई, के देख्या? हैं? कुछ नहीं देख्या भाई। ये जाम तै ही मोटा सै के यो ब्याह पाछै मोटा होया सै? यो खा खा पतड़ा गया। काम तो कदी किमे करया कोन्या। हाँ। अपना खाए गया, नौकरी लाग्या कोन्या, क्यों ओली ओली कमाई पड़ी थी। न्यू सोची अपना हिस्सा में तान बाज जाएगी। किते ना तो जावे आदमी, 10-15 हजार रुपया की नौकरी करे, तड़के नहा धो के जावे, सड़्या हांडी जा सै, लत्यां में तै भी बदबू आवे सै, मैं धोरै भी ना बैठण दिया करूं। ठीक है। हाँ, सुगला। मेरे ख्याल तै महीना में नहांदा होगा, हफ्ते में नहावे है। अरे के बेरा नहावे सै के ना नहावे सै, मैं कौन सा उसके बाथरूम में बड़ के देख आऊं सूं, नहावे सै के ना नहावे सै। एक आधी में पानी गरम करके दे दिया, उनका डूब ले, जाया रोया। अरे, पानी गरम करके दे दूंगी ना, जब भी नहीं नहा सकता यो आदमी, तन्नै ना बेरा इसका। ना। तू तो न्यू सोचे सै ताई झूठ बोले सै। ना, तू के और बड़ी लुगाई झूठ बोलेगी। अरे भाई, अपना टाइम पास हो रहा सै, जितने दिन होगा उतने दिन हो जाएगा, देखी जाएगी। ये बात छोरी आ रही सै, आज मन्नै भ्याणी जाणा था, उसती लत्ता चावल दिवा के ल्याऊं। ये मन्नै न्यू सोची थी, ले एक बार घेर में डांगरां नै भीतर जुड़ आऊं। यो देख गेट का ताला बंद कर गया भाई, आड़े तै के चोर किमे ठा के ले जा सै। जितनी गेड़ा आवेगा उतनी गेड़ा इसका ताला जुड़ के चला जाएगा, ताली ना फेरा ना, बेरा ना किधर का भूल जा सै। अरे ताई, एक और बात सै, इसका ताला का न्यूए भेद कोन्या, कुकर खोले ताली लागण का बेरा कोन्या इसका तो। अरे सारी चीज सै, सारी चीज सै, ये ताली आओगी जब दिखा भी दूंगी, कड़ै लागेगी। फिर बैठी रहो बाट में, वो ताली लेके ना करता। तू एक काम कर दे ना, तू म्हारे घरां जाके कह नहीं देख बे, ये मेरे पै तै चाल्या कोन्या जाता जा रहा। को माणस घर नै हो तो उसनै कह दूं मैं। अरे वो खिंदाया सै मन्नै घर नै। वो तन्नै घर नै खिंदाया सै, वो परस में ताश खेलण लाग रहा सै। हैं? ऐ कह दी। अच्छा रे। और निन्ने के मुंह पाड़ै सै, परस में ताश खेलै सै। अरे मैं तो न्यू बैठी सूं, मन्नै वो भेज्या, उन्हें भेजो दिल्ली पावा आगरा, देख किसी किस्मत फूटी मेरी। मन्नै कोई ताली लगा दे, मन्नै कम से कम डेढ़ आध घंटा हो गया बैठी नै। ताई, तेरी गलती कोनी, मेरे नाना होर नै तेरी जमा फोड़ दी, जमा तो शर्म कोनी आई। कौन है भाई? इस आदमी का तो किमे न किमे जाब्ता बांधणा पड़ेगा। मेरी जाण में इसकी देही है ना, काम मांग कोन्या रही। देख ताई, मेरा नाम ना लिए, कदे खामखा न्यू कदे प्रेम वाला छोरा कहता। अरे मन्नै क्यां नै कहणी सै, हाँ। मन्नै कोन्या दिखती, पूत के पालणे ही दिखे सै। मन्नै बेरा सै ना किसा सै, भुगता मैं रही सूं, ना इसी और सी लुगाई हो तो छोड़ के भाज जा। अच्छा, जा रहे ना। न्यू बता, मन्नै न्यू सुणी है, बटेऊ आड़ै घर जमाई राख लिया। अरे भाई, छोरी नै टिकण कोन्या देती उसकी सासू। अच्छा। ठीक है, इब छोरी नै आड़ै आणा था, इब वो भी गैल गैल आ गया। न्यू बोल्या, मेरा तो कोन्या जी लागता। ना जी लागता, तू रह ले, तेरा बड्डा घर पड़्या है, बता। ठीक। आ गया फिर आड़ै, रह लेंगे दोनों जने। ये जिस दिन उसकी कोढ़ लिकड़ आएगी उसकी सासू की, उस दिन आ जाएगी, अपने ले जाएगी। इतना अपना ठीक सै काम चल रहा है। ठीक सै सुथरा। मैं तो खेत में जाके आऊँ एक बारी। जा, खेत में जा आ तू तो। हाँ। और उन्हें परस के अंदर जाए, मेरा बेटा एक बार कहिए रै, न्यू कह ताली की बाट देखे है। कड़ै तू आड़ै बैठा ना, आड़ै आओगी वा डंडा। ओड़ै तो ले बेगी, ले बादशाही, ले जबरू, न्यू हो रही सै। कड़ै की ताली लेके देवै तन्नै बोले, मैं तो कह दूंगा जांदा होया। अरे कहिए बेटा, तेरा भला करेगा राम राय, तेरे बालकां की जिंदगी लावेगा। हाँ, हाँ। अच्छे कर्म लिखे मेरे तो भगवान ने। बताण लाग रही तन्नै। ओ तूफान मेल, मैं भी सूं, आगे देख ले। एक बार रुक जा, बाद में करूँ बात। तोड़ गिरा। क्या दिक्कत है तेरै? तो मेरे क्या दिक्कत हो, तो चप्पल पहर के आने लग रही है, तन्नै बेरा पोचा मारने लग रहा हूँ मैं, और भीतर का भी नहीं आगी। अच्छा, तो इन पैरां नै ऊपर ठा के न्यू हवाई जहाज की तरियां उड़ती उड़ती आ जियो। तो इन्ने खड़े हो एक बार। 15-20 मिनट डट के आ जाती फिर। तू बताओगा जद आऊंगी मैं, हैं? तो तेरा काम है काम करना, और वो करया कर, जबान ना लड़ाया कर मेरे गेल। तो 5 मिनट पछे तू न्यू कहेगी, भीतर माटी के पां टिक गए मेरे, उड़े दोबारा पोचा मार दे। मैं कहूंगी, बेटाइम क्यों लगाया करे पोचा तू? जद मैं सूती हूँ, जद लगा लिया कर पोचा। ला भाई, के टाइम है? 9 बजे हैं सवेरे के, इब भी पोचा ना मारूं, फिर लेट हो जाऊंगा तो डांट मारेगी घणी। सबतै पहले मुंह हाथ धो के ना बारी काढ्या कर, फिर पोचा लाया कर। इतना मैं उठ जूं, सुक्का पावा मन्ने बिल्कुल। हे भगवान, अच्छे कर्म लिखे मेरे तो। और देख, सवेरे उठदे तो तू न्यू कह दे है, मेरे बाबू मेरी माँ खातर चा बणाया कर। इब तू न्यू कह है, पोचा मारया कर उठदी ए। एक काम बता दे, कुण सा करना है पहले? सारा करना पड़ेगा, घणी जबान ना काटे तू। किसके धोरै बैठण लाग गया जो इतनी बात आण लाग गई तन्नै? मैं तेरे धोरै बैठूं सूं, तेरी माँ धोरै, तेरे बाबू धोरै, तेरे भाई धोरै, पांचवां माणस धोरै नहीं बैठता हूँ मैं तो। के कहता ना, माँ धोरै? मेरी माँ का तो जमा भी नाम ना लिया कर, ठीक है नी? कई बार समझा दिया तन्नै। तो तेरे तो घणे हुक्म तो माँ चलाण लाग री मेरे ऊपर। चलावेगी फिर, न्यू रोटी मिलेगी तन्नै इस घर में? तो मैं कोए कुतड़ा हूँ के, जो रोटी खातर भो भो करी जा, काम करी जाऊंगा? उसतै बद्दी है तू, समझे तो। सही कहो है, ब्याह होए पछे है ना, आदमी कुत्ता ही बन जा है, और जिसका ब्याह नहीं हो रहा ना, सच में शेर बन के रहो तो। तो किसने कहा था ब्याह करा ले, हैं? जो तो आग लाग रही थी तेरे, ब्याह कर ल्याऊंगा मैं, तो नट जांदा। मन्ने थोड़ी बेरा था कि ब्याह के लाडू इसे बनेंगे मेरे। सही कहा है ना, जो ब्याह करे वो पछतावे, नहीं करे वो पछतावे। इब बेरा पट गया? खूब बेरा पट गया मन्ने तो। न्यू बता, वो सूट कल प्रेस क्यों नहीं करया तन्ने? तो वो तार के ल्याया ना, थोड़ी नमी थी उसमें, फिर वो खराब हो जाएगा। और तो आज घामड़ा लिकड़या, पहले उसने सुखाऊंगा, फिर प्रेस करूंगा। मैं न्यू कहूं, वो पैर के जाणा था मन्ने, इब देख यो पैरणा पड़या। कित जाओगी पैर के? किते जाओ, तन्ने बता के जाऊंगी मैं? तो मैं भी घूम आंदा तेरे गेले, मेरा भी जी करा, इस काल कोठड़ी में बंद कर रखा चार दीवारी चारों तरफ। तेरी शकल देखी है घूमण आली? शकल तो घणी सुथरी सै, फिर के फिर? कुछ ना। तू तेरा काम पर ध्यान रख, ठीक है? आज मेरी फ्रेंड का पार्टी है, वारी आऊंगी मैं, सारा काम कर लिए। वो तो मन्ने तू नहीं कहोगी तो भी करना पड़ेगा। मैं न्यू कोनी कहती, वो तो करना है। फिर माँ जो चीज कह नी, चाय पानी टाइम पर दे दियो उसने। जे मन्ने शिकायत का मौका मिल गया, तेरे हड्डा ना तोड़ूंगी। तू न्यू बता दे ना, सासू माँ के दिक्कत सै, हर आध घंटे में चा मांगण लाग रही सै। फिर तन्ने के जोर पड़ गया? म्हारी चा, म्हारी चीनी, म्हारा दूध है। तो बणाणी तो मन्ने पड़े है, इब चा के चक्कर में और काम अधूरे रह जाओ है। कदे फिर न्यू कहते कि बटोड़े में जा गोबर पाथ के आ। फिर पाथेगा तू, के काम होगा? तो सैनी, मन्ने गोबर में तो बांस आवे कसुते। और तन्ने गोबर में तो बांस आवे, हमने तो शर्म आवे। मैं ठा प्याऊं नी, तू घरां बैठ जा आराम तै। एक काम कर ले फिर, अपना काम बांट ले, आधे काम तू कर ले, आधे काम मैं कर लूंगा। ठीक सै, डांगर आला तू कर ले, घर आला मैं कर लूंगा। इब न्यू बता, तेरे काकी ताई आऊं, वो देखें उड़े गोबर गेरू हूँ, जिब के इज्जत रह जाएगी मेरी उड़े? जो सी तेरी इज्जत है नी, वा ठीक है। अर तू मेरे गेल काम बांटेगा, मैं करूंगी काम? तो के करूँ, तो एक आदमी ने घणे काम हो जाए ये, और ये काम तो हो रहा मेरे बाबू, गेला लागे करवा लिया कर। तो बूढ़ा आदमी है, उसको गोड्डे में दर्द रह, कितना मोटापा आ रहा है उसमें, थायराइड का मरीज है वो। मोटापा काम करेगा नहीं, जापे झड़ जाएगा। घणी मेर आवा नी तने, तो उसका बांडा का तू ही कर लिया कर। उसका बांडा का मैं करूँ हूँ, मन्ने तो शर्म आण लाग जावे, आखिर में सुसरा है, मैं तो उसते बिठा दिया करूँ। मैं कहा, जे आप मेरे ते बता दो, न्यू न्यू करना, मैं उस ढाल कर लूंगा। किन्ने सीखा तेरा शर्म? शर्म के किते लटकदी दिख्या करे भाई आड़े से। तो आख्या क्यों आ करे शर्म तो, के मन में आ करे। बस, बस, तेरा थोबड़ा देखे पाछे तो मेरा रास्ता भी सुथरा कोनी कटेगा। न्यू और को था, वो भैंस ले रखी है ना, वो थारी माँ ने कह के बेच बाच दो ना, वो सींग मारे उड़ जाओ, जब काटड़ी ने खोलूं ना जी तो कुछ तो फुफा के आओ है, तू कम फुफाओ, थारी भैंस कनी फुफाओ है। मैं तो कहूँ ठीक है, तेरा सींग मारे, घसोड़ दे तेरा सींग। ओ दे दिखा, नाखून भी उतर गया पां का, उन्हें पां टेक दिया। किते गोली कोन लागी, तेल लगा ले इस पे, हो जाएगा ठीक। और क्यों बेच देवां? वो बीटाडीन तो ला दे कम से कम, तावड़ी ठीक हो जाएगा। इसमें पानी पड़ती है, रात बन जाए है। गल जाएगा फिर तू, हैं? इस हिसाब तो दिमाग तो लाग ली मेरे, गलूंगा मैं तो। ठीक है, तावला खत्म होगा, मेरा ही पेंडा छूटेगा। न्यू करिए, मटर पनीर की सब्जी बना लिए। जब मैं मर गया ना, तो तू विधवा हो जाएगी, न्यू समझ ले। इब भी विधवा ही हूँ, कौन सा सुख है मने? सुख तो सारे दे रखे हैं, बस मन्ने ना मिले रे सुख एक भी। बस, घणी जबान ना काटे। सुन गया नी, कौन सी सब्जी बनानी है, के दोबारा बताऊं? दोबारा बता दे, मैं तो भूल रहा हूँ। मटर पनीर। तो पनीर तो ला दे, मटर तो धरे हैं, वो छोल लूंगा मैं, कोई दिक्कत कोनी। दुकान का बेरा नहीं, मैं लेट होने लग रही हूँ, देख फोन आने शुरू हो गए। तो वो हाँ, हाँ। गेलड़े पीना दिए हैं। आगी, गिफ्ट ले लेंगे एक। ठीक है। तो एक काम करिए ना स्याणी, उस खातर गिफ्ट ले होने, मेरे खातर एक जोड़ी पैंट बुशर्ट की भी ले दे, शहर में तो जाण लाग रही सै, मेरे तै तो जाण नहीं देंदी। एक बात कहूँ के, मेरे बाबू के घणे पड़े कुर्ते, अर वे पहर लिए। वो कुर्ते हैं। क्यों? तरपाल सै पूरा, आधा गाम ना बड़ जा उसमें। अच्छी बात है, गर्मी का टाइम है, हवा लागती रहेगी, पसीना कोनी आवेगा। वो भी छिड़ांद मारे सब दिन। तो नहाण दो, धोण दो ना, काम में काम लाई रखो, बांस तो आवेगी पसीने की फिर। जरूरी मेरे तै सूंघना? पोचा मार ले। मार लिया ओए पोचा। आज आ लेण दे घर में। आज का तो वो है नहीं, का फिर मैं ही झूठ बोल कर उड़ै बिठा दी मैं। इतना बेशरम आदमी मन्नै धरती पर नहीं देख्या जितना यो है। स्याणी। आ गया? कित खंदा था तू? हैं? ताली लेण नहीं भेजा था तू? ताली लेण भूल गया मैं तो। क्यां का भूल गया? रोटी खाणा ना भूलता तू। मैं उड़ै परस कानी चला गया, फिर याद ए ना रही मेरे तो। क्यां ना याद रही थी? वो सुबह और बैठे थे, उन्नै बोले, "आजा भाई, कई दिन में आया तू।" हैं। फिर वो ताश तूश शाम लाग गई। मन्नै तेरे तै हजार बार कह ली ना, अब पहला काम वो करया कर जिसनै मैं कहूँ सूं। हैं? उड़ै मैं 1 घंटे तै बैठ के आ गया, तो शुक्र है वो छोरा मेरे तै न्यू बोल्या, मेरा क्यां की बाट देखै है, वो तो उड़ै ताशां की बाजी मारण लाग गया। एक बार तो मेरा ऐसा जी कर रहा था, लेकर बांगड़ू उड़ै पहुंच जा। मैं दिमाग तै लिकड़गी बात ही। क्यां तै लिकड़ जा, तेरे काम की बात दिमाग में तै। दिमाग सै अक भूसा भरया है इसमें? कोई दिमाग नै कटवा दूं। कोई नहीं, पहर दा। मन्नै पहर ना तो बुआने मन्नै पहर। किमे काम करण का ना काज करण का, एक काम का हो, 70 बकवास आवै है। बेशरमाई की हद होया करै कोई। बता, बोलता है कोनी तू? दिमाग में क्या चल रहा है तेरे में? स्याणी, किमे कोनी चल रहा मेरे दिमाग में। अरे इतनी जोर तै क्यों बोल रहा है? मैं तो वही घणा डरूं। कितना नहीं तेरा काळजा पाटता। लोग आगे चुगली करै जब तक किमे ना होता तेरै। चुगली? मन्नै किसकै आगे चुगली? वो ममता के बोला तू? ना, इसी कोई बात कोनी, वो भगवान, मेरा सारा दिन पां दबुआवै है। ना, ना, ना। भगवान, इसी बहू किसे कै ना देणी चाहिए थी। के बात है? नाज कड़वा लागा है कितना है? नू कोनी कही स्याणी, उसनै उल्टी ला दी होगी तेरे आगे। मन्नै तो नू और कही थी, भाई, तेरी भाभी बहुत ना देवता लुगाई, मेरे सारी रात पैर दाबी जा है। न्यू कह दी तन्नै? मैं क्यां तै दाबूंगी तेरे पां? तेरी तो बड़ाई करी सै मन्नै। नहीं, मैं क्यों दाबूंगी तेरे पां? तन्नै और बड़ाई ना करी। अक वा साग बढ़िया बणावै है, हाँ, तो और रोटी बढ़िया पोवै है। कही थी। तन्नै ना कही किमे, समझ गया? ये दुनिया का हवा बनाने की जरूरत ना है। वो उल्टी सुल्टी लाग गया होगा कि मन्नै तो ना। अरे मन्नै बेरा नहीं, तेरे मुंह में तो, बिटोड़े के मुंह में तो गोशे लिकड़ेंगे। स्याणी, इसी कोई बात कोनी। देख। यो ना, इसा भूंडा मुंह ना करया कर मेरे आगे। बता दिए तेरे तै, ना 2 मिनट लागेंगे, तेरे खप्पर भर दूंगी मैं। समझ गया? अच्छा। गाँव नै ना सुणाया कर। अच्छा, कोनी जाऊँ आज पाछै, किसे नै कोनी सुणाऊँ। ये बता मन्नै के मामन नै शक आवै सै, वो पुंजड़ पाड़ेगा मेरी। के जाणू मैं इसे मामन सो अंडा है, बता, कुतरू। अरे स्याणी, वो गलत लाग गया तेरे आगे। मन्नै तो मेरे आगे उसने कोनी लाई, मेरे आगे तो उसके छोरे ने बताई। अक आज मेरा ताऊ लाग रहा था, बोला मेरे बाबू के आगे तेरी बुराई करण। हे भगवान, इसा है बाप, इसा है छोरा, देख। इसा है मेरा तू लागे है। ना। दूसरे आगे जाकर अपने घर की बात फोड़े तू। वो खुद ही कह था, मन्नै तो किमे कही भी कोनी उससे। अरे बटेऊ कित है? बटेऊ भीतर पोछे मारै साइड में। अर तन्नै वो लत्ते काढ दिए मेरे आले? ना, इबे काढ दूंगा। सड़ देना जाके ना, और उन लत्त्यां नै काढ के सुखा दे सड़ देना। लत्ते लत्ते काम सको, और भी बर्तन बर्तन पड़े। वो तो कर ले। मेरा जी म्हारा बेलवा खू गया। तेरी आसंग ठीक सै, पैर दाब दे पहले। तू मेरा टेटवा दाब दे, तेरा गला छूट जाएगा। पायां तो कोनी मरूं मैं, बात के लिए पां दाब दूं, तेरे पां दाब दूं। छकता कोनी के मेरे पां दाब के तू, हैं? कोई बात ना, ठीक सै, मैं वो कपड़े धो दूं तेरे। अरे दो कुर्ते मेरे मैले और कई दिन हो गए। क्या मना लाग रहा है इनका? लाग रहा है सरफ का नाश करण। क्या हो गया इनका? नहाणा धोणा तो नहीं किमे सै कोन्या। दो चार दिन तो काढ्या कर एक लतड़ा में। ये भी एक हफ्ता हो गया, ये तो पहर ही मन्नै। एक हफ्ता हो गया तो काढ दिए पाणी में तै। सरफ ना गेरिए, ना तो वो मेरे लत्ते आला बच्चा उसमें काढ दिए। ना तो बाद में तेरे आले में गेरिया। हाँ, फालतू सरफ ना बर्बाद करया करे, समझ गया? ठीक सै। और शाम नै फिर मेरी गेला चालिए, एक बार बिहानी चालांगे। बिहानी के लेणा? गठड़ी धरूंगी साग की तेरे सिर पे, वा ठा के लेणी। और तन्ने उड़े फिल्म दिखा के ल्याऊंगी, बिहानी केक ले जाएगी, गोलगप्पे खवा के ल्याऊंगी तन्ने। एक समोसा। हट, चिटोरा। मैं भी कहूँ, देखियो, देख ले इसका न्या, बालक जामण नै हो रहा है तू। ये तो कई दिन हो लिए किमे खाया ना मन्ने। ना, ना, माणस खा ले तू, मन्ने खा ले सारी नै साबत। दो रोटी तो डकार मारिए फिर। दो रोटी खाऊं, फिर भी लिकड़ता हूँ, मन्ने के बेरा के बीमारी हो रही, लीवर लीवर फूल रहा है मेरे ख्याल में। तेरा किम्मे ना फूल रहा, तेरे कर्म फूल रहे हैं। जिस दिन लगी ना खाड़ बाढ़े, उस दिन सारी चीजां नै ढीली कर दूंगी। समझ गया? ना, एक बार डॉक्टर के दिखवा के लाइए, एक बार के गड़बड़ हो। इतने रुपये कोन्या मेरे धोरै वाहियात के। अब तेरे ऊपर उड़ै तेरे ट्रीटमेंट करवाऊंगी मैं। इतना रुपया वेला कोन्या मेरे धोरै। चल ठीक सै, कोई बात नहीं, चाल पड़ूंगा। तू ठंडी दिमाग रखा कर, गुस्सा ना। ठंडा रहण दे सै तू, हैं? मन्ने दिमाग तै लिकड़ गी, के करूं मैं? मत लिकाड़्या करे, ताला ला लिया कर बात सुण कर दिमाग का है। वो ना न्यूं लिकड़ा, ना न्यूं लिकड़ा है। मैं दिमाग नै फोड़ ए दूंगी किसे दिन, सुसरा नै। ठीक सै, मैं देखूं बटेऊ के कर रहा है, तेरे कपड़े धो दूं मैं फिर। जा, वो कॉफी बना दिए, बीपी हाई हो रहा है। चाय बना दूं, कॉफी? कॉफी बना दिए। ठीक सै। मीठा तेज करूं के कम करूं? मीठा गेरा करे, जिसका बीपी हाई हो, उसका मीठा गेरा करे। के बेरा, कई बार तो तेज करवाओ, कई बार। और शुगर की डिब्बी धरी होगी। अच्छा। उसमें तै गेर दिए दो गोली। ठीक सै। हाँ। कोई नहीं, लेट ले, तू आराम कर ले। फिर के लेके जागा? मैं ल्या दूं, मैं। हाँ, फिर तो चाल। सोइए ना, कदे फिर जगानी पड़ेगी मन्ने फिर। कित्ते नहीं आँख लागती मेरी। ठीक सै, ले आऊं मैं। बरेड़ा सूर, ना रे हेमलता, फोड़ दिए घरक्यां नै, कड़ा कर्मां में धरा था। ओहो, इसती सुणाया पाछे भी दिमाग हलवा हो गया। इब तो कति नस पाटण नै हो रही थी, देखिए, इब होया थोड़ा चैन। यो भी नहीं सुणन का है, गाल खाण का कोरा बीज मिटणा। सब में अड़ंगा पड़्या है। अर कही थी ये बाहर धरवा दो, आड़े गिड़। अरे कड़ै गई भागवान? उरे हूँ, स्टोर में। हे भगवान, मैं तन्ने सारा घर में ढूंढ आया, तू आड़ै स्टोर में के करे है? के टुकू गया तेरा? ये दे अड़ंगा धरया यो, कह्या था ना बाहर धरवा दियो। तो ये ब्याह आला धरया सै, ये तू आड़ै राखे राख्या सै, बेरा कोनी के इसकी धोक मारेंगे। अरे फिटिंग वाला सामान। आप ती कही थी मन्ने, यो धरवा दियो, अर आप मन्ने कहो हो। अच्छा, मैंने को था, छोड़ इन बातां ने। तो राजवीर कन गई थी के? ना, मैं तो कोन गई, के बात? अरे बावली, तन्ने फिल्म चाल थी एक, वो मिस कर दी तन्ने। इब के हो गया? ताऊ अर ताई का बढ़िया आला कूच बाढ़या है। उनका तो रोजे मचा रहा है, आज के नई बात होगी? अरे आज मैं मचवाया। न्यू कुकर? ताई बैठी थी प्लाट आगे। अच्छा। अर ताऊ ताश खेलण लाग रहा था उड़ै परस में। मैं ताई क्या था बैठी, बोला तेरा ताऊ चाबी लेणे खातर किंदा रखा, मैं वो कोन्या, वो तो परस में ताश खेलण लाग रहा सै। अर मैं मेरा बाबू आगे तेरी चुगली करा था, अक मेरी लुगाई मेरे पैर दबा, बस चढ़ गई सै कंडे। फिर यो तो तीन चार दिन उनका खड़दू रुके कोनी मतलब। ये तो रह रहा है। चंपा भी रह रही है तो। छात पर तो देखी थी चंपा, वो पोचा मारण लाग रहा था, अर वा फोन पे बात लाग रही थी। मैं बताऊं श्याणी, इस माणस ने धक्का तो आपकी बेइज्जती करवा राखी सै। क्यों घर नै जावै ने? आड़ै बेकाम की, आड़ै दूसरा घर आके बैठा न्यू कोनी, अपणा घर संभाल, ओड़ै काम कर, उस माँ बाप की सेवा करो, आड़ै आके नहीं इसने बिना नहीं के रसगुल्ले भावै हैं। जब पोचे मारने तो अपणे घर नै मार ले रे। ओड़ै किमे बड़ाई तो होवेगी। बड़ाई होगी, अर फिर न्यू बता ने, सास अर जमाई कुत्ता, भाण के भाई कुत्ता, कै दिन काम चलेगा? ठीक कहो सो। आप भी करा दिया करो किमे काम। है? है के? ए वो फिर गई है। रहण दे, मैं तो आप पे कर लूंगी, कुकर आँख काढ़े है। वो बिटोड़ा धर रखा है ना, उसको ऊपर को मारूं बगा के ना। मजाक में कहूँ हूँ, हाँ। सीरियस ले ले हैं। मजाक में कहूँ हूँ। कई बार मजाक भारे पड़ जाया करे। हाँ, फिर दूसरा कराते देखो तो आप भी एक आधी बार कर लिया करो। तो मैं के मजाक करूँ था, मैं साची बात कह के आया हूँ। ठीक सै, साची कह के आया, आपने बेरा है, उनका तो यो चालदा ही आवे है। कहाँ को बड़ क्यों रहे? हाँ, एक इब तो बाहर डिगर जियो। बाहर कोन जांदा, रुकिए। हाँ, मैं कोन घालूं। थाम बड़े स्याणे, तीसरे दिन फोन कर दो हो। कोन घालदा, कह दे तेरी माँ ने। किसका था? तेरा भाई का था। फिर के कहा था वो? न्यू कहा था, पूजा ने घाल दियो। हाँ, परसों मेरी माँ का भी फोन आया था, मेरे याद ए कोन रही। फिर? वा मेरी भाभी गाम जावैगी और जब बुलावै है। फिर गाम जावै तेरी भाभी, तेरा उसका के मैटर है? मैटर कोनी होंदा, वो मैटर अरे मैटर होवै है, मन्ने बेरा है, कई बे मेरी जबान सटक जे है। किमे नी, फिर काम कोनी म्हारे घर ने? क्यों, आड़ै काम कोनी? आड़ै रेवड़ खाना खुल रहा है। दो दिन की तो बात सै, मेरी माँ के ऊँ भी गोडे दुखे हैं, बोली वा घर ने जाण की कहवै थी, अर तू आ जा दो दिन। अर मन्ने कितने दिन हो गए जाई ने? कितने दिन होए? भागवान, चार महीने होए सैं। फिर चार महीने थोड़े हुए, आप रोज अपने घर ने रहो, 10 दिन किते जाके आओ, जो कुकर लागे है आपने। के कहना चाहवै तू? किमे कोन कहना चाहूँ, दो दिन घर मैं वो चंपा बटेऊ रहण आया, उसकी ढाल रहण आया थारा घर जमाई? मन्ने तो कही ए कोनी। ना, ढंग तो तेरा ऐसा ही लागे सै। मैं नू कहूँ हूँ श्याणा, आप किते बाहर जाओ हो तो 10 दिन में आपका जी कोन करे घरां जाण का, भी मैं घरां चल जूं थोड़ा सा काम निपटा के। फिर एक बात बता, मैं तेरे रोज फोन करके नहीं पूछदा तो वा बता। ठीक सै, नहीं पूछदा हूँ, दो ही दिन की बात थी और इसमें रोणा पीटणा रहण दे, मैं तो टाले कर दूंगी। तो भागवान, दो दिन के तो जाणा, के आणा, चाहो तो 15-20 दिन, महीना डट के आवे, फिर मैं घालूं कोनी। बस, आड़ै आ जाए ना बात तो घालूं कोनी। हाँ। ये आगे नै हो ले, खेत में जाणा सै तन्नै। पहला यो अड़ंगा कढवाओ आड़े तै, सारे दिन आड़ै मच्छर होए रहे हैं। वो के नाम था उसका, प्रदीप वाला छोरा सै, उसने बुला लूंगा, वो संगवा देगा तेरे गेल लाग के ने। तेरे गेल नहीं, आपने भी लागणा है, यो सारा सांझ तै पहला करवा दियो। मन्ने आड़ै यो दिखणा नहीं चाहिए। और इतने मच्छर हो रहे हैं जमा नू, और फिर बुखार चढ़ दी हांडे। पहले मेरी बात सुन ले, मैं पहला खेत संभाल के आऊंगा, आके सफाई करवा दूंगा, ठीक सै? अरे लाकड़ी फूकण वाली हो रही सै। हाँ, इब दिखा है ये लाकड़ी फूकण आली हो रही है। 2-3 महीने हो गए आड़ै पड़िया नै इनने। महीने तन्नै भी हो गए आड़ै कई पड़ी ने। फिर के करूँ? चाय घूंट बना दे जा, भला होगा तेरा। बनाऊं सूं, नू कुकर छोमा होया रहा सा। अरे चूल्हा तन्ने बनाया होगा, ऊपर का थोबड़ा वाला, बांगा बांगा। सुथरा है यो। हाँ, यो। भाभी, ए भाभी। ए चंपा। के करण लाग रही? आ जा इन्ना आगे ने। ए, मैं तो के करूँ थी, चाइनीज पानी का करया था। अच्छा। और तावला ही बन गया थारा तो काम। हाँ, तावला बन गया, 2 घंटे हो गया आई ने घेर में। अच्छा। और? एक बात तो है, आजकल जमा निखरी निखरी लागे। हाँ, कद ले आई यो सूट? ए, यो तो इब्बे ले आई थी, घरां गई थी 2-4 दिन। अच्छा, कितना का आया? आई, मन्ने मोल भाव क्यां ने करणा सै, मेरी माँ ने ल्या रख्या था, मैं तो सिमा कर पहर आई। भाभी, जे तू न्यू बता दे नी कितना का है, तो मैं भी ले आऊं। देख कितना सुथरा लागे यो सूट। चंपा, एक बात बता, जे सारी छोरी न्यू अपणे घरां आके बैठण लागी, तो काम क्यूकर चालेगा? भाभी, और छोरियां का मन्ने के मतलब है? मन्ने तो मेरा मेरा देखणा है नी, मन्ने के मतलब है किसे का? ये तो उरे तो मार खावे छोरी, न्यू सोचा है, तेरा तेरा काम चाल ले रहा है, तन्ने के आंट आई, इसके माँ बाबू कोई तो होगा उड़ै, अक जमा मलियामेट हो रहा है। जे तन्ने इतनी ए सोच है, तू चली जा नी मेरे नाम की ओड़ै, हैं? उरे मैं बसा लूंगी। ये मैं तो अपना बसा रही सूं, मैं क्या अपने घर ना बैठी हूँ तेरे की ढाल? देख भाभी, तन्ने काम की बात करनी है तो कर ले, ठीक है? म्हारा घर का जिक्र ना करया कर तू। मन्ने बेरा है जो करना है, मन्ने शिक्षा ना देवे, पढ़ी लिखी हूँ मैं। एक सोली बात कह दे ना तो कड़वी लग जाया करे। अर किमे गलत तो मन्ने कही कोन चंपा, न्यू बुरा मानना ना तो बेबे सौ बे मान। तू तो गलत कहंदी ए कोनी, ठीक ए कहवे। जा, चल जा घर ने। ये मैं की चली जा, घेर में मेरा आई खड़ी है, बोला चल जा घर ने। दिमाग फिर लिया तेरा छोरी। तू न्यू बता, ताई ठीक है के? हाँ, ताई तो जमा ठीक सै बेबे। अर वा दवाई ल्याया करदी, वा होगी के पूरी? होया आराम उसते? सही तो आराम। अर घरां जाके फेट आ तू। ए भाभी, इतना टेम कड़े है, मैं तो जाऊं थी, शाम ने घेर में दिख तू, जिद करके आगी, माँ कई दिन हो गए तेरे गेले बात कोनी हुई थी। ए फिर चंपा, का इसकी टेम की तो कहवे ना बेबे, तो हमने तो टेम में टेम सै। अर चल कोई ना, ना लग गया होगा टेम। ए भाभी, एक बात बता, न्यू अंदाजा तो बता सके तू इस सूट का, यो मेरा जमा न्यू रड़कण लग गया, जी तो मन्ने यो ही सूट दे दे, जी मन्ने तो ल्याणा पड़ेगा इसा। यो तो बेबे तेरा आवे कोनी। अरे इनका एक बार सिम गया ना तो सिम गया, फिर फिटिंग आनी भी कोनी इसकी। क्यों कट्टा बैठी करे, मैं तो फोन पे बूझ दूंगी। के वो तो ठीक ही है, तेरा और मेरा साइज तो अलग अलग ही है। हाँ। फिर न्यू है, 1500-1800 का तो जरूर होगा यो। बेबे, आया होगा। आजकल 1500 ते नीचे तो कुछ आता ही ना। ठीक है, ये तो भाभी, यो रंग तो और ले आऊंगी, फिर यो का यो डिजाइन ले आऊंगी। न्यू है नी, मन्ने कोई चीज पसंद आ जे नी, तो मैं ले आया करूँ। हाँ बेबे, फ्री की कमाई ठ्यावै। हाँ, ठीक सै चंपा, ले आइए, मैं फोन करके बूझ दूंगी। ठीक है, बूझ दिए भाभी। अर एक बात और कहूँ थी। हाँ बोल बेबे, के रह गया? 2-4 किलो घी दे देगी के? घी के करेगी तू? के करे, पाछा धरूंगी। ओहो, मतलब कि मैं घाला घुलेगी के? ना, घालदी कोनी। चूरमा चूर चूर के खाऊंगी। मेरी माँ न्यू बोली, तू माड़ी होगी। अरे मन्ने ठाडा होणा है। ना, ठीक सै बेबे, ले जाएगी तो सै। ठीक है तो और मैं जाऊं, वार होवे, तोल के राखिए, परसों आऊंगी लेण ने। ठीक सै, जा तू, मेरे तो एक काम और याद आ गया, आऊं हूँ मैं, चल। ठीक है, कर ले काम। घी खुआ खुआ और इसने बता, महारानी न्यू कोन्या ने। आप तो माँ नाम कुआए रही थी, ये बेटी का और नाम करवाओगी। घर जमाई राख लिया ना। आज तो मैं ना मेरे मेरे कपड़े धोऊंगा। मैं कती नौकर बना के छोड़ दिया, अपने कपड़े आप धो, लुगाई कपड़े आदमी धोया करें। पता तार के भी ना ले जांदे किस टाइम, धो तो दिए थे भाई। फेर आना के होगा के ना होगा। अर कही थी मैं माँ ताई, माँ इसने एकली ने जाण दे ना बेटा, छेती चल जा, लेकिन 19-21 कर जाएगी बीच में। 19-21 मेरी बन गई तो कती भी शर्म ना आती। ये दोबारा क्या कती गुलाम बना लिया आपका, शर्म नाम की चीज ए कोनी। न्यू सोचदे कोनी कि बटेऊ सै इस घर का, नौकर बना ही छोड़ दिया। अच्छा, घणी जुबान नी लिकड़गी, हैं? क्या हो गया माँ जी, मैं तो किमे बोल्या कोनी अब ताई। तू ना बोल्या? हाँ। लाग रहा जो का बट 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 बात जाने। तो वो तो मैं क्या का गुलाम बना दिया? काम करणा गुलाम वो है? थारे घर मेरी बेटी भी तो करया करती, उसने तो कदे ना कही कि मैं गुलाम सूं। माँ जी, उसने कदे काम ना करया, मेरी माँ करया करती सारा धंधा करता। ओ, कमेरा तो तू सै, मेरी बेटी ने के थारे जाके काम करया सै? ये सै ना, एक्टिंग करनी छोड़ दे, तेरे वर्गे खिलाए हैं मन्ने, समझ गया? तो इसमें मारने वाली कौन सी बात थी? मारण वाली नहीं, काट दूंगी गंडासे गेल्यां। मैं शर्म ना करया करती जमाई जमुइया की, समझ गया? और कुछ के? ना, तो न्यू अच्छा कोन लगता। ये के? अब अपने लत्ते धोए थे आज। हाँ, तो थारे तो धुए पड़े हैं। अरे वा, उड़े गठड़ी बंधी पड़ी, तेरी माँ का लोग धोवेगा उनने। तो वो साफ सैं, गंदे ना हैं इतने। साफ सैं तो उनका प्रेस क्यों ना करी फिर? तो हैं, वो बोच के धर दिए, वो क्यूकर पहरूंगी उनने? तो माँ जी, उसने कह दो चंपा ने। क्यों कह दूं? क्या थी कह दूं? तू रह यार, बिना पीसे का नौकर। तो तू के काम आओगा? इन हाथां तै काम ले लिया करे, समझ गया? 4 बजे उठ के काम लागूं। हाँ, तो फिर लगा तो एहसान करे है। तो 2-3 घंटे सोण पाऊं, कम से कम नींद तो पूरी कर लेने दो एक आधा दिन। नींद तो पूरी करे सै, किते नियाल में जोड़ रख्या, समझ गया? हाँ, बळद और बना लो मेरे ताई, खेत में थारे खेत जोत दूंगा। आयो सच्ची, आज खेत की तो बात याद आ गई मेरा। सारे दिन काम करके ना, अर एक बार ना लकड़ी बांध लेगी खेत में, तो लकड़ी खत्म हो रही है। माँ जी, किसी बात करो हो, सारा गाम चीर के जाना, सारा गाम चीर के आना। फिर? तो गाम में कितने दाने मांगने हैं, राई जाइए, राई जाइए। तो बता, लकड़ियां तो धर के ल्याणी है, उड़ै बळद ना को रहे हो लकड़ियां में तने। लोग लुगाई बात सुनावैं मेरे ताई। के कहा है? फलाना का बटेऊ सै, देख लो, आड़ै रह लुगाइयां का मुंह बंद कर दे, न्यू कह दे, म्हारा काम, हम तो करांगे। तम कौन? तो मुंह बंद तो जिसका करना चाहिए, उससे कोन करण पाण लाग रहा मैं। मतलब? कुछ ना, मतलब तो हर बात का मतलब कोनी आ करे। एक आदमी मतलब होया करे। मेरे घर में सारी बात का मतलब काढ्या करूं मैं, छोटी तै लेकर बड्डी ताई, समझ गया? बिना मतलब की ना तो मैं बात करया करती और ना सुनया करती। तो तामे तो मतलब की ना सुनते, सिर्फ काम काम की बात करी जाओ सारी। म्हारे घर में काम काम खातर राख रख्या तू, और तू माणस तो चवन्नी का भी तो मैं चल जाऊंगा, कोई दिक्कत ना है। चला क्यूकर जागा? ब्याह रख्या है मेरी छोरी का, तो तलाक दे देना है। हैं? तलाक दे, दोनों घरां बेइज्जती हो जाएगी माँ। हाँ, म्हारे घर की भी, इस घर की भी। बस तो फिर अपना लड़ कै काम करे, खाण नै तन्नै मिलण लाग रहा, देख क्यूकर पेट लिकड़ रहा है। कित खाणा ये थोड़ा भीतर बैठ ले, मुंडा लाग्या करे, और डर बड़का का पेट। माड़ा हो रहा हूँ मैं, 5 किलो वजन कम हो रहा है, आड़ा बस तो। ये तो बहुत बढ़िया बात है, मैं तो वो कहण लाग रही थी, अक मैं जिम जाम मारया कर, खेत में हांड्या करे। हाँ, जिम का टाइम दोगे तामी, जिमण का टाइम देंदे नहीं हो किसी टाइम, भाई रोटी का टाइम पे। बहाना लाया करे बुआरी का। तो पार्टी कर रहा था मैं तो, साइड में करया पा। ठाई ना, धर ऊपर है। हजार बार कह ली बुआरी यार, नहीं ने पोछा रबड़ सिर धरया करे। आग ला दे सींक गेल इनकै। माँ जी ने और वो था। बुहारी और ल्या दे ना इसकी, देखियो आधी सीक तो टूट टूट पड़ ली, दाऊ ना लिकड़ती बुहारी इस तै। खूब दाऊ लिकड़ा है। और डांगरां का पैर में भी इससे तो करना पड़ा है मन्ने काम, उनकी न्यारी ल्या दो कम से कम डांगरां खातर एक। यही बस न्यू की न्यू पड़ी है, समझ गया? मैं झाड़ू जब ल्याया करूँ, जब ओड़ रह जा, इतने इसका काम चला ले। तो ओड्डे तो रह सै या, इतनी बड़ी थी या। हाँ, तै बहुत बड्डी सै या। न्यू ढूंढ ना बसै, ज्यूकर तू बसाण लाग रहा है। समझ गया? जब तो मेरी बेटी ठीक रहो है तने, क्या दिन का भी कोन्या तू। ढूंढ बसाण खातर आड़े पड़ा हूँ मैं, भाई, ठीक से थू थू ना हो, बदनामी का झंडा ना बधै, फिर मेरी तो बदनामी कसूती करवा देता हम फिर भी। बोलेगा नहीं हुआ। बोल मत। इस चोंच ने बंद रख्या करे। क्या मैं समझाऊं तने? अक तेरे दिमाग में कोन्या बड़ती। दिमाग में बड़े तो सही सारी। ना, ना, लागता तो कोन्या। अक तेरे दिमाग में क्या बड़ा सै? तो साइड तै नहीं, ये धो के, ये सुखा के लतड़े और उन मेरे लत्ता का मार दे दो चार जोड़िया का प्रेस, और फिर जाके ना खेत में तो लकड़ी बांध लेइए, समझ गया? और बड़ा तक तो काम कर लिया कर। तेरा ना किसा है, डूबता जा दिन पर दिन बैरी। डूब तो थाम ही रहे हो, और को मन्ना हो। कवा था कि मैं? ना माँ जी, मैं न्यू पूछू था। बेरा ना गुरण, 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 गुरण। वो खेत में जा, मोटरसाइकिल ले जाऊं के फिर? ओहो, हेलीकॉप्टर ले दूं मैं? तेरे साइकिल ले जाऊं के? तेल का भाव का बेरा है? 4 किलोमीटर जाना पड़ा, 4 किलोमीटर आना पड़ा है। खुल जाएंगे। भाज्या जाइए, भाज्या आइए। और बड़ा ते 5 किलोमीटर भी किम्मे कोने बावले, तू चार न रोवे है। 5 किलोमीटर में खतर कोनी होंदी, जिन और कोई रिश्ते मेरा काम ना होता। मेरी तो कति रैली काट दी। ये बताओ, वो कपड़े धोने ही पड़ेंगे, उनको प्रेस भी करना पड़ेगा। झूठ बोल गया मैं तो, धो रखे हुए। जे सीधी प्रेस मार दूंगा, फिर उनमें बांस आओगी। बांस तो आनी है, खुद तो नहाऊं कोनी तीन तीन दिन, ना मेरे ते नहाण देते। इस टंकी भी खाली हो ली, पानी भी ना है, पानी भरना पड़ेगा। अच्छा जी, मैं खड़ा हुआ जी, तो ऐसा करे है, उनको पूरे गाड़ा मुरड़े में घेर दूं, आग लगा दूं। बता, बटे ऊपर लिकड़े होंगे। हे भगवान, चोखा कंडल तो ना है ये। राम राम। ठीक सो के? दिखदा नहीं है, सारा गांव ने मेरा ठीक सूं, बेठीक सूं। क्यों, के बात होगी? मैं तो न्यू सोचूं था, मखा होक्का की आग बनांदा होगा। होक्का की आग, रोटी की आग भी मन्ने बनानी पड़े है। थारे गाम बटेऊ ये इज्जत होया करेगी, नहीं बता देना। इसी के बात होगी जी, न्यू कुकर बोले, म्हारा गांव में तो बटेवा की बढ़िया खातिरदारी हो सै। कसुत्ती बढ़िया, मन्ने तो जी से आ रहे हैं। मैं तो सोचू हूँ, आड़े कोठी ले लूं, आड़े रहने लग जाऊं। आड़े कोठी? और के, गोबर तो ही गेरना पड़ा हर डांगरा का, दूध क्या का। तर गेरया करो। के करूँ, घर बसाना है, अगली सीधी धमकी दे है, कहता तो तलाक दूंगी, नहीं मर जाएंगी। तो थारी बेबे से बात, चंपा से तो ओडे कर, बात ओडड़ करे है। या तो वाहे बात होगी जी, लुच्चा गुंडा और सब तो ऊंचा। के बात कहने लग रहा राहुल? क्या क्या ऊंचे होती है, ये तो गोड्या नीचे नीचे है। अरे इनकी सोच कति घुटना नीचे जा रही है। मैं न्यू कहूँ हूँ, वो म्हारा ताऊ सै, वो ताई इतना परेशान कर रखा है कि वो भी सारा काम करया करता। हाँ तो बेटी तो उसे की है, जब माँ इसी है तो बेटी किसी लिकड़ेगी? बेटा नंबरी बाप 10 नंबरी होया करे, अर आड़े तो माँ नंबरी बेटी 10 नंबरी हो रहा है। गलत बात सै जी ये तो। देखो, मतलब म्हारा गाम में बेइज्जती करवा राखी उन्ने इस चीज की। तो थारा गाम टोकदा कोन किसने? अरे भी कह रहा गाम राम हो है। गाम राम का क्या का, वाहे बात सही, कोई घर ना पाट टेक दे ना, सीधी गाली पकड़ भाजा सै। हाँ, एक दो जने ना की मेरी मेर ली थी, उनका घर में उसके चंपा की काकी ताई थी, उनने मेर लेते। मेर तो सारे ले ले, ताऊ की मेर ले ले, पर वा ताई तो सै ना, वो करम की। हाँ, तो उनने मेरी मेर ली, उसका कही ना भाई, के करान लाग रहे हो। उस दिन पछे मन्ने तो दर्शन भी ना आए उनके, मेरा तो मार काट के दाब नहीं दियो। मैं तो एक के बात कहूँ हूँ, आड़े तो अपना काकर काट जाओ, कोई फायदा कोनी। अच्छा, के फायदा होगा उससे? तेरे बेबे में तो तलाक दे देगी, हैं? मेरा घर भी उजड़ेगा, और इसमें बेइज्जती थारी सै, थारा पूरा गांव की सै, ये छोरी घरा बैठ के थारे तो। मैं तो शर्म का मारा मर रहा हूँ। वाह, बात सब नै न्यू बेरा सा कि कितने के बल्ले हैं। तो मैं न्यू सोच रहा हूँ, 12 साल में कुंडी के बावड़े आ रहे, एक न एक दिन मेरी बावड़ेगी। जिनकी आज गंदी सोच है, इनकी अगर अच्छी सोच भी हो जा, मैं तो वो उम्मीद कर रहा हूँ। ये तो कसूती बात कह दी। 30 साल हो गया, उस ताऊ की तो बावड़ी कोनी। और 2-3 साल तो थारा ब्याह नहीं होगी होगी। 2-3 साल हो गए, फिर न्यू लागे 20 साल की जेल काटण लाग रहा हूँ मैं। अरे वो जिंदगी भर देखी जाए के होगा के ना होगा। मैं तो कुछ हो गया काम। एक बात बताऊं? मैं तो डॉक्टर के ताऊं था। और मेरे लिए माँ बीमार सै। अच्छा। ठीक सै। वो बतावै था चाचू भरतू, हाँ। वो न्यू बोला कि वो उनका तो आच्छा बटेऊ आ रहा घर जमाई। उन्नै न्यू ना बताई कि के काम करे है वो, न्यू तो बताई होगी। तो बताऊं सूं मैं, जब भी आया, हाँ। सीधा मगले बटेऊ तै करूंगा बात मैं। ना, ना, बढ़िया करया, थम आड़ै आके बतला लिए। जे उड़ै बतलांदे, तो थारा जुलूस भी लिकड़ता, मेरा भी। जे 2 मिनट में तो बैठ के बतला लेंदे ना, फिर तो थारी नो एंट्री हो जांदी इस घर में। नो एंट्री तो इब भी हो रही है। अच्छा, थारे गेल भी सींग फंसाए राखे के? सींग, न्यू बताओ कि पूरा गाम में किसे के जावै भी सै, के तो आपके प्लाट में जाएगी, के अपणे घर में रहेगी। चलो बढ़िया है। और वो थारले भाई का भी ब्याह मांड रखा छोटली का? हाँ। अच्छा। बढ़िया करेंगे भाई, वाही बात सै फिर। आज यही सै, चार पांच दिन बाद सै। अच्छा, हाँ। चार पांच दिन, एक दिन बता दे, मन्नै झूठ मूठ बोल के आणा पड़ेगा। ये सब नै बेरा रहे जी, थम भी किसी बात करण लाग रहे हो। अर मैं ले जाऊंगा थामनै तो। आड़ै के ये जोड़े कोनी तो हाथ, मन्नै घर का बेरा है, अर रेंट लागा उस जगह का बेरा है, मैं अपने आप पहुंच जाऊंगा। ठीक सै, एक ना एक दिन तो कम से कम बढ़िया रोटी नसीब हो जाएंगी, सूखे टिक्कड़ खुआऊं ही। जी, थारी हालत देखूं ना, मन्नै तो कति न्यू दया सी आवै है, बता। थारै दया तो के होता, जिन दया आणी चाहिए, उन ताण कोनी लाग रही, उन तो मजे आवैं हैं। कति शर्म नाम की कोई चीज कोनी उनका तो माँ बेटियां का ना। खींचना है, ठीक सै। Our new आ रहा शर्म वाले के मर आ रहा, मैं गलती कर रहा हूँ, मैं इतनी शर्म कर रहा हूँ, बस इस आस में कि मेरा भी घर बस जा, मेरे माँ बाप तो ने एक बात कह दे ना, थामनै उरे राखणा हो तो घर घर का काम करवा लिया करो, ये तो सब राखणा तो नाड़े सै, जिब्बे सारे काम करावैं हैं, उन्नै बेरा है किस जगह जे तो जाऊंगा। लाकड़ी लुकड़ी तो थाम लिया करो, मेरे पे घर का करवा लिया करो। तामी के लगा मैं कि मैं कही है ना है, फिर सुणै है किसी की भाई। ये गाम में तन्नो जाओगे। ये दप्पड़ दप्पड़ ये 40 घर सैं। ये थारा गाम का है मामला, मैं के बताऊं ये कौन है? भगवान इसकी आत्मा नै शांति दे। अर मन्नै तो इसा ढंग लागे है, आपकी घरआली का सतावड़ा ना हुई है बस। ना, लुगाई मर रही कोई। लुगाई मर रही है के? हाँ। चलो कोई ना। थारी ताई लागे है ना, जो मेरी सासू है, या मर मरा जाना, तो मेला ढूंढ बस जा, क्योंकि उसके बाद चंपा के राइट हैंड टूट जाएगा। चलो, कोई दिक्कत कोनी, ले जाओ फिर, और तो क्या होता है? और बांधने पड़ेंगे, गैस पे ना करने दे कोई भी काम, चाय भी ना बनाने दे गैस पे तो, और रोटी पोणी चूल्हे पे। मतलब धुआं धुआं होए रहो। और के दिखदी कोनी आंख, लाल रहे 24 घंटे, कोई और देखा नहीं सोचता होगा, पी रहा है। ये फिर गोली लेओगे के एक आधी? ना, गोली गाली को लेता मैं। ले लो, गोली लेंदे हो तो दे जाऊंगा मैं तो। गोली तो इन्नै दे राखी है मेरे ते बड़ी वाली। ठीक है जी, हाँ? राम राम। ठीक सै जी, थारी दो पर। हे भगवान। चलो भाई, और पता आधे भी ना हुई है रोटी। सारी खराब गिरी। के करण लाग रही है प्रियंका? एक के करूं बेबे, दो चार ईंट देखी। थारा तो निरा अड़ंगा हो रहा आड़े, सफाई कर लिया करो किमे। ए कई दिन में संभाला सै यो घेर। हाँ, कई दिन एक म्हैंस थी, वा तो दी बेच। तन्ने टेम लागे जद ने, इस देही तै किमे काम करवा लिया कर। तू तो बेबे जद भी मिलणा, बस इस देही पे कमेंट आवे तेरे तो। ना, और किमे, मैं न्यू कहूँ थी, ओड़े सूट दे रखे थे तन्ने, उसने सुथरे सिमे थे के? ए बेबे, किसे कोन सिमे, कदे मैं तो आड़े चार सौ पांच सौ नुकसान कराई बैठी हूँ, इब तू ना पहुंच जिए, अपना टेम काढ के खुदे सिम लिए। क्या तो नाश कर दी उसने? एक धेला के भी नहीं, नू कह के एक आधी तो पहर ले माणस आंट भीड़ में। मन्ने तो पसंद आए कोनी। भाई, नू भी तेरा नेप थोड़ी ना उसका धोरै सही बैठा था। ठीक सै चल। मेरे बरगे कोनी सिमदी सारी। हाँ, देख ले इब। तो? कदे किमे बोलण लाग जे नी, पहले ही रोक दे। हाँ। फिर तन्ने बेरा है, मन्ने तेरे पसंद आवे हैं। ठीक सै, मैं सीम दूंगी। तू मेरे धोरै आई कद जद पाछे एक सूट सिमा के पार गई। तू ये तो नाटी थी। फिर जद तो मेरे धोरै टेम कोन था बेबे। तूड़ी की बूझण आई है के तू? तूड़ी तो सै। म्हारे खत्म हो रही थी और खेत में जाया कोन जांदा और उसके बिना कोई ल्यावे कोनी, वो बाहर जा रहा था दो ए, म्हारे बच रही सै बेबे, ले जिए। इब न्यू तो सै कोन्या, मन्ने बीहणी सै, म्हैंस तो दी बेच, और ल्याण की भी कोई सलाह कोन्या। हाँ, मैं ले जाऊंगी दो तीन गठड़ी और फिर खेत में तो ले आऊंगी, जब थारी ले आइयो उल्टी भैंस ले आओ जब। पहला ना ल्या के धर लियो। बोलण तो दे, मैं कोनी ल्यांदी। ठीक सै। अरे, उनका तो रोला दिन ब दिन नुए आवे है ए चढ़दा। बेबे, उनका कोनी घटा। वो चंपा भी आई थी, मैं वो पीला सूट को लाई थी घर तै। हाँ। भाभी, यो कै का आया? बता दे ना मन्ने भी। मैं बोली, मन्ने बेरा तो था ना जाया चल के। मखा, तू घर ना जागी के? अच्छा। सासरे जागी के? नु बोली, हाँ, किसी बात करे तू, तन्ने मेरी सुहान कोनी। अरे मन्ने तो क्या ना, वो है, मेरे के तू पैर पे पैर टेक रही से। सही बात, नहीं बदे माम के तन्ने खाण ने दे। हाँ, मखा सूट के बूझा, मैं तो ज्यादा बूझू भाई, छोरी जबे तैयारी करया करे। और? ये बाड़े से महंगे महंगे पैर के के करेगी बता। सही बात के, सासरे में सुथरे लाग्या करे। जब मैं पक्की हाँ भरवा के जब गई है, मखा बेबे शाम ने बूझ कर ना घरां फोन करके, और जब बता दूंगी मेरी माँ तो, मन्ने ना बेरा कै का है। अच्छा, और किमे कोन कहवै थी के? हाँ, वो थोड़ी कंधे सासरे की तो छोम होगी। मखा बेबे पैर तो ओड़े तो पड़ेगी, अड़े रह के कै दिन रह लेगी। सही बात, छो तो साच लिए बात पे तो आया है करे। हाँ, काम करना दिखा ओड़े। इनु ता आड़े बिरान माटी करे, काम तो रल मिल के ओड़े भी कर सके से, हैं? ओड़े क्यों कराओ कोन गा बटेऊ? ये ओड़े रहना ही कोनी, सीधी सी बात से। इसी इसकी माँ, इसी है या, बुद्धि जाम दी उसने। माँ की राही तो चल लेगी। चाचे का बैंड बना रखा है, वो कुया नूने बैठा है। तोड़ा क्यों गया था, ताशा पे क्यों गया था, नू क्यों करी, ये भगवान। तार कहन तो एक आधी बार जाता होगा, तार तो भीत के भीत लागे, कोड़ा तक भी ना पहुंचने देंदे, ताऊ तक। उसके धोरा आ जाए कदे कदे। फिर वो मैं तो आंदा होगा सै लुकमा चुकमा बेचारा हूँ तो। जदे डोली पर गया, उरे के करे है, घर ना काम कोनी किमे, जदे बुला ले है बेचारे ने। कसूता काम। चाह भी छोड़ ने तू। और अड़ोसी पड़ोसियां की भी बता दिया कर कोई, मैं तो लिकड़ती कोन्या। उन्हें का जाया करां बेबे मामे, और मैं तो जांदी भी कोनी। उए थोड़ी बहुत मिल जाए तो ठीक से। ओ बतेरी का के हाल है तारा? वो भाजगी ना छोरे की। हाँ। अकुआ सुनन में आई है मेरा। सुनन में के आई है, चली गई वो तो। अच्छा। बालकां नाड़े छोड़ गई। देख, जान गेड़ा रहा दुनिया का, दो दो बालकां छोड़ के ना। भाई सोचदी ए कोनी लुगाई, ना तो अपने घर क्यां की, ना आपके घर आले की। न्यू जावे मुंह उठा के, नहीं बेरा नहीं उनके आगे के दिखे है। और वे अगले भी कोनी पार गेड़ दे, अगले भी अगले उन तो निकर में पावे हैं। हैं? नया 9 दिन, पुराना 100 दिन। हाँ, बात तो या ही हो रही है। फिर नया कन चाले है और फिर कह पावे है। और पुराना ढूंढना कौन संगवावे। ठीक है। न्यू सोचो, उसको तो कोठी दिखगी, जणो करया की होगा, न्यू कोनी बेरा, ब्याज ने ले ले अगला कोठी गाडे पावे है। बेरा ही नहीं के चाल रहा है इस दुनिया में तो बेबे। और वो मैं सूट ले आई थी परसों परले दिन, देख आई है, फिर न्यू कहेगी मैंने बताई कोनी। फिर तू ले ना आती, अगेर कहता आड़े ढोंगी, और फिर आड़े तो मैं लेके जाऊंगी, घर ना आ जाइए। ठीक से आ जाऊंगी, कै के ले आई? घणे तो कोनी, तेरा देवर पाँच छह दुआ के ले आया है। हो, हो, बिला घणे कोनी आए, पाँच छह थोड़े से हैं बैरन। उरे एक दुआ ले आवा ना, उसते भी आधा गाम ने बताया हुआ है कि आज म्हारा सूट ले आई से। 3 महीने हो गए, एक भी को ले आई थी, फिर मैं कट्ठे ले आई, मैं बोली, महीने के दो हैं, देख ले, 3 महीने में छह सूट हो गए। पूरा हिसाब किताब करवा लिया इब का तो फिर। एक बात तो सै बेबे, देवर ने के रोटी अच्छी लगी होंगी उस दिन, मसा नींद आई होगी रे। कड़े की रोटी ना खाई और ना खाण दी, और बाजार में तो बेबे किमे बोल्या कोनी, और घरां आए पाछे वा सिंगा माटी ठाई उसने, पूछे ना बस। ए मैं कड़ा बुझू थी, मन्ने बेरा है ना इनका, कितने पानी में सही है। ठीक है सर, वो तेरी भाभी का बालक होण आला था, के होया ये तन्ने बताई भी नहीं। होगा जब तो बताऊंगी। अच्छा होया है कोनी? कोनी, नौमा तो लग रहा है। हाँ, माँ तो ठीक से। दवाई लाई थी, बोले गोडे दुखे हैं। ना, इब तो ठीक से बेबे, भगवान की दात है। ठीक से। लाग रही से दवाई। इब देखो ना, इब तो लेवे से। सही तो जब बेरा पटेगा, जब दवाई छोड़ देगी। ठीक है, सही। इब तो 3 महीना की दई थी ना? हाँ, 1 महीना और रह रहा से। देखो, भगवान आराम कर दे तो, ना तो जिंदगी भर दवाइयां के सहारा चल लेगी। मेरी भी माँ का फोन आया था, घर में बुलाओ थी। मच्छर बड़ गया है। ये मच्छर हो रहे हैं, ये बाड़े। और के कसूते हो रहे बेबे, इबे के है। उए लागी होगी आंगली, मच्छर तो कोन बड़ रहा था, लिकड़ गया। हाँ। लिकड़ गया। यार पलक पे हाथ लग गया था, ना तो रुआ दे। और बेरा नी पर्दे के उसमें के करे है, इतना भूंडा जलाट हुआ है। ये तो उसका किमे तो खून पानी लिकड़दा ही होगा, आंख्या में जाके मरा है बेचारा। ठीक है, सही है। मेरी भी माँ का फोन आया था, मैंने कहूँ थी, और घालदा ही कोनी बेबे, न्यू कह के करेगी जाके, ना आड़े कर ले काम। हाँ, इन्हें बेरा कदे तो हमने थोड़ा टाला लाना पड़े। इब आपणे धोरे तो ये करें कोनी, माया धोरे तो इन्हें करना पड़े से। मैंने बताओ था, न्यू लिया वो तो उसका चंपा का बटेऊ तो आड़े नू काम करे है, वो तो पोचा लावै था, वो नू करे था, मैं बोली, तू भी करा दिया कर। ना तो नू कह दे, नू कह चालां फिर आपां भी म्हारे घरां। हाँ, निरा छोह में आवे है, न्यू बोल्या, तू भी उसकी ढाल मन्ने तेरी घर जमाई बनाण की सोचे है। चिढ़ा तो दिया कर। ये चिढ़ा तो देवां, और फिर ये चिढ़दे चाढ़दे कोनी, सीधे धरेंगे। फिर न्यू कहूंगे, मन्ने के बेरा मजाक करे थी। इनकी तो आदत खराब होली, कोई नहीं। ए, ठीक सै, तन्ने काम कोनी, मन्ने काम सै, अर मैं तो ऊँ ए पूछण आई थी, तूड़ी लेके जाऊंगी, ठीक सै? देख, इस धोरै जोटा लाऊं तो इसकै दिक्कत हो जा सै। ना बेबे, मैं तेरी ए सोचूं कि देख, खड़ी खड़ी के पां दुखण लाग जाए। चल। कोई नहीं, तू चल, मेरा तो थोड़ा काम रह रहा सै, अर ले जिए तूड़ी, अर शाम नै देखण आऊंगी सूट तेरा, ठीक सै ना? ठीक सै, आ जी। और यो संगवा लूं थोड़ा सा। चंपा। हाँ बाबू। कित जा बेटा? मेरे ताई बाला कन जाऊं। बेटा, ताई बाला कन तो जाइए। क्यों, किमे दिक्कत है बाबू? 2 मिनट मेरी बात सुन ले बेटा। देख बाबू, इतना टाइम तो है कोनी, फटाफट बता दे, के के है? देख मेरी लाडो, देख, मेरी तो उम्र लिकड़ गई, तेरी माँ ने जिस ढाल रखे ना, मैं उसे ढाल रहा हूँ। तो और किस तरह रहोगा बाबू? मेरी माँ रखेगी उसे ढाल रहना पड़ेगा के मेरी ताई चाची रखेगी उस तरह रहोगा? देख बेटा, आज ताईं मन्ने तेरे ते किमे कोनी कही, इतनी बड़ी होगी है। तो इब के दिक्कत होगी बाबू? इब थारी बेटा सारी उम्र पड़ी सै। देख बटेऊ गेली अत्याचार ना करो, सुनगी? मैं तन्ने फेर कहूँ बेटा, देख, कोई भी इतिहास उठा के देख ले, जिस औरत ने अपने पति की कदर करी है ना, वा इतिहास में आगे आई है। अर ना बेटा, जुल्म तो जुल्म है, चाहे बालक पै करके देख लो, चाहे बड़ा पै करके देख लो बेटा। ये जोड़ूं हाथ, उसका नाम मेरे आगे ना लिया करो, ठीक है? अपने घर का नौकर है वो, कोई बटेऊ बटाऊ कोनी। बेटा, तन्ने उसके लिए सात फेरे ले रखे हैं, किसी बात करण लाग रही सै? तेरी माँ का दिमाग किसा है, तू क्यों इसा दिमाग रखे सै? नू बता दे, पढ़ ली है, लिख ली सै। बाबू, हाँ। जद तमने बढ़िया घर क्यों नहीं देख्या? इसा भी इसा घर में ब्याह दी, इब काम नहीं करेगा तो और के करेगा? मूंगफली फोड़ेगा वो? बेटा, घर का काम नहीं होया करे आदमी का, आदमी करे बाहर कमा के ले आवे और घर में खावे बैठ के, वो सुथरा लाग्या करे। इब नू बता दे नै, घर का काम तो करेगा तो बाहर कित जाएगा, नू बता। न्यू बता बाबू, के करेगा वो बाहर काम? अनपढ़ न्यारा, घर में खाण ने दाणे होंगे नहीं, के करेगा काम, कित लागेगा? बेटा, नू कहा करे, तन्ने बताऊं, अनपढ़ सै ना तो भगवान ने फिर भी हाथ पैर कमाण जोगे उसने दे राखे सै। के बात हो गया, पढ़ा लिखा कम सै तो तेरे स्यामी बोले है कदे, हैं? नहीं, बोल किस तरह जागा, उसका जबाड़ा तोड़ दूं मैं। तन्ने बेरा नहीं बेटी किसकी हूं मैं। बेटी तो मन्ने बेरा है किसकी है तू, मेरी तो कोनी बेटी, तेरी माँ की बेटी सै, उससे ही बढ़िया चाल रही सै जमा। तो सही चाल रही हूँ, जदे घर समरया मेरा, नहीं तो कदे का उजड़ ज्या रे। उजड़ जाएगा बेटा, उजड़ जाए नहीं, उजड़ जाएगा। ले, थारा उजड़े आज लग, जो मेरा उजड़ेगा। बेटा, मैं तो रह गया दबा दबा, मन्ने तो तेरी माँ के कदे उल्लेण की कोशिश कोनी करी। तो वो कित उडारी मारेगा? अरे उडारी मार के जावे भी कित का? कौन ओटे उसने मेरे सिवा? म्हारा जमाना और था बेटा, अर इब जमाना और आ रहा सै, तू मेरी समझण की कोशिश कर, जो बात कह रहा हूँ मैं तन्ने। देख बाबू, फालतू बातां में कुछ कोन धरया। जे मैं मेरी माँ का जिक्र कर दिया नी, बाबू न्यू न्यू कहवा था, फिर न्यू सोच लियो, थारी खैर नहीं होगी। ले बेटा, ये दिन है ना, बार बार नहीं आवैंगे, मैं तन्ने समझाऊं हूँ, बाद में पछतावे ना, जब नू ना कहिए, "बाबू, मेरे ते गलती होगी थी।" फिर इंसान का वो दिन वापसी नहीं आया करे, जो बुरे करोड़े हो ना, या जो जिसने सिर दौड़ा हो, वो एक दिन, एक दिन जरूर आगे आया करे। तम के कहना चाहो भी मैं काम करूं, उसने बिठाए राखूं, हैं? नुहा धुआ के बटेऊ बनाऊं, मैं नौकरानी ढाल काम करूं, जद तो तमने अच्छी लागेगी। यो काम मैं करदी कोनी। बेटा, मैं तो समझाण का फर्ज था हूँ, आगे तेरी मर्जी, तो तू चाहे ना वो मन की करेगी, मन्ने बेरा। तेरी माँ ने मानी हो तो आज तू मान मेरी बात। मन्ने न्यू बता दे बाबू, वो कित है? भीतर कोन दिख्या मन्ने। घेर कानी गया था बेचारा डांगरां ने संभालने। बेचारा ना कह्या कर। तो बेचारा ऐसे और के करे बता, ससुराल में कोई काम करया करे के? सारी जिंदगी तो मन्ने होगी आड़े करती आ। ढंग सर काम कोनी करता, धमकाण का फर्ज बने थारा, न्यू कोनी ढंग सर काम कर ले। सारा गाम गुआंढ थूकण लाग गया मन्ने। क्यों तो? क्या खातर? मैं जमाई ने नौकर बना रख्या तमने घर ने। कोई गलत काम तो करदे कोनी हम, ना किसे का मांगण जांदे, ना कोई हमने खाण ने देंदा, जो लोगां का खा जोरी होवे मतलब। तो एक बात बताओ ना, कि एक छोरी ब्याह रखी, गाम में 1000 छोरी ब्याह रखी होंगी, और जमाई तो किसे घर ने कोनी आके काम कर रहा। बाबू, औरां गेल नी चाले करदे, अपना घर नी, अपने ते चालेगा। किसे का बहकावा में ना आवे। तू उस ताऊ कने बैठा नी, वो ए कान भरे, उसके सिवा तेरे कान कोई कोनी भर सकदा। ताऊ की बात तो मन्ने माननी कोनी आज ताई, ताऊ तो सारी बात सही कहा करदा। जब शुरू में कंट्रोल कर लेता ना मैं घर ने, तो आज ये दिन देखना कोनी पड़े मन्ने। मेरा जमाई काम करे है ना, कोई बात कोनी, मन्ने काम करे कोई बात कोनी, ले गाम ने कितना डांट लेंगे हम। बाबू, न्यू बता दे ने। न्यू बता, वा भैंस दूध कै किलो देवे? के बेरा बेटा, मन्ने तो पहले तो 10-12 किलो दिया करती। ईब कितना देवे? ता मन लागा बेले रहण लागे दोनों के दोनों। तो मैं न्यू सोचूं, दो भैंस और ल्याणी पड़ेगी। मेरी माँ तै आज ही बात करूंगी। साबत दिन उनके गेला लागे रहोगे नी, नींद चाण में, तो काम चाल जाएगा थारा। नी तो नी, तम चुगली चांटा में घणा ध्यान करण लाग गए। बाबू की बात समझ में कोनी आंदी कोई। ना बाबू, मेरे कोनी समझ में आंदी। यानी फालतू बातां खातर मेरे कन टेम भी कोनी। मैं कोई काम जाऊं थी, वे दो तीन सूट सिमाने दे राखे, वे चग्गे ल्याऊं थी। सूट तो सिम दे रहेंगे बेटा, कोई बाबू धोरे बैठी है तू कदे आज ताई? मन्ने बैठा लिया आज, ना तो बाबू धोरे कदे बैठ की दुख की सुख की, बाबू जीवे है कि मरे है, किस ढाल काम चलाना चाहिए, किस ढाल नहीं, कदे कोई ज्ञान ले है के? के बैठा थारे धोरे, बैठ गई नी, कर दिए न्याल। ये पचोल थारे तो, कोई ढंग सिर की बात तो आंदी कोनी। तम न्यू कोनी कहंदे, बेटा तू नौकरी लाग जा, इतनी पढ़ी लिखी हूँ मैं, बेटा तू किमी चीज लिया, ये बात बताया करो। ल्यार उसकी रामायण गावे। बेटा, वो सूधा बालक से, उसका नाजायज फायदा ना ठाओ, मैं तने फेर कहूँ सूं। रविंद्र जिस दिन गुस्सा हो गया ना, उस दिन तेरा घर उजड़ जाएगा और पाछे तू कहेगी, "बाबू, मेरे के लिए के बन गई।" देख बाबू, न्यू जाओ तो 17 बर जाओ, बाकी उसका कोई ठिकाना कोनी। उजड़ेगा तो और बस जाएगा, कोई जरूरी कोनी इसके गेल। किसी बात करे है छोरी, और बस जाएगा? तो ठीक है, क्या हूँ? इस आदमी रोज रोज बनाएंगे रिश्ते। इस आदमी तै तो न्यू ए रहना ठीक है, कोई काम का कोनी, कोई करम का कोनी। ठीक से बेटा, मेरी गलती होगी, तेरे तो बूझ ली मैंने। हैं, आगे जो तन मन मर्जी लागे, वो कर लिए, ठीक से? वो हाँ। कहूँ थी मैं, वो घी पूछ राख्या मैंने उनते, जाके ले आइयो आज, रुपये मेरे माँ को ले जियो। रुपये तो मैं ले जा बेटा, घी कितना लेना, न्यू बता दे मन्ने। 4 किलो। ठीक से ले जाऊँ, कोई बात नहीं। हाँ, और न्यू ना उसमें कदे हाथ हूथ मार दे। साफ सुथरा ले आइयो, कदे चाट के देखण लाग जा, मन्ने बेरा आदत खराब है थारी। बेटा, मैं तो आंगली कोन लाऊं, तू चाटण की बात कह है। तेरी माँ जो देखे ने, मेरी जाड़ां ने पाड़ देगी। हाँ, बिना प्लास। ठीक है, तो अच्छी बात है। एक बात और बताओ, काल वो किसके धोरे बैठा था? तम तो उसके गेले रहे हो सारी हाण। किसके धोरे कोनी बैठा बेटा, किसके धोरे बैठा था वो? क्यों, काल वो कपड़े धोने भूल गया, किसे धोरे बात लाग गया, जदे भूल गया है। आमीन धोरे बैठ गया हो 2-4 मिनट, बेरा है बटेऊ आ रहा, छोरी आ रही है, तो कर लेंदा हो बात किमे। ये बेचारा ने के बता, कोई सिखाओ सो किमे, ना यो सीखे किमे, बेचारा सारा दिन घर में काम लग्या रहे। सही बात है, यो के सीखा था? तमने तो बटेऊ की मेर आवे, अर लेओ क्यों कोनी मेर? मैं के लागू थारी? मेरी मेर तो कदे लिए कोनी। बेटा, तेरी माँ ने तेरे इसे चश्मे चढ़ा रखे हैं, तन्ने सब सामण का हरा हरा दिखे से, सुन गई? हाँ। मेरी माँ का नाम लेने की जरूरत कोनी, ठीक है? थारा काम कर लियो, बतेरे बैठ लियो रे, वो बाट देखण आ रही है, बर्तन पड़े होगे। ठीक से बेटा, मन्ने मानने से, के बटेऊ मान जागा। तम तो पटरानी बन के आ रही, वाड़ा माँ बेटी, कोई बात नहीं, आगे आपे बेरा पाट जा थमने। वो लोग पिछले जी देवा है कोनी। मौसा राम राम। राम राम भाई। कौन, पिछाण्या कोनी मन्ने? हाँ, क्या ना पिछाणा थे। करगड़ी गांव था। करगड़ी गांव तो बैठ जा। सुनाओ, किस तरह आना होया? मौसा, एक बात तो सै। के? थारा कमी तो कोनी लागदी मन्ने क्या चीज की? म्हारा क्या कमी होती? हैं? फिर वो थारा छोरा सै। हैं? कै रुपया भेज रखा नौकर ओड़े? नौकर? किसी बात करे है तू? नौकर तो म्हारा काम करे है। मौसा, देख, और चाहे क्या का मजाक कर ले, फिर यो मजाक ना करे। थारा नौकर काम करे। मेरी बात सुन, मैं मजाक नहीं करया करता। दो तो उरे घर ना नौकर ला रहे हैं और दो करे हैं खेत में काम। फिर मौसा, नू बता, थारा छोरा क्यों नौकर बना के उड़े भेज रख्या से? अरे म्हारा छोरा क्यों नौकर बन के जागा? वो तो उरे सासू बहू कोनी बने थी, ज्यादा जो सब बहू लेगी उसने उठाए। हाँ, वो बहू लेगी और थामने घाल दिया, जा बेटा उड़े नौकरी करिए। ओड़ा उसकी वा बिरान माटी करा राखी से, जो एक कुत्ता के लोया करे, लत्ते, बर्तन, झाड़ू, रोटी। मौसा, किसी बात करे है तू, लत्ते, बर्तन, झाड़ू? मेरा छोरा क्यों करेगा इसे काम? मौसा, म्हारा तो गाम में से, मन्ने तो बेरा से। जिसी बिरानवाटी कर राखी सै। अर मैं तो टेम काढ के न्यू आया था, मैं बता आऊं मौसा नै, कदे ना बेरा हो। बेटा, तू किसी बात करे है? तू ये बात बता उसे, रविंद्र की मेरी फोन पर रोज बात हो है, उसने तो कदे आज तक जिक्र भी ना करया है। मौसा, मैं मानू हूँ अक तेरी रोज बात होवे, फिर रविंद्र बतावे किस मुंह तै? सीधी धमकी मिले, कै तो तलाक दे दे, नी केस ठोक दूंगी दहेज का। के करे डरता? इसमें डरण की कौन सी बात सै? ना रहना तो ना रहो, म्हारे क्यां की कमी सै? वा जागी और दूसरी ले आवांगे। तड़के रिश्ते आले चक्कर काटे म्हारे घर नै। मौसा, थारे तो घर नै चक्कर काटे हैं रिश्ते आले, मान गया तेरी बात, वो तो ठीक सै। मेरे तो एक छोरी छोरी सै एक, जै हो एक छोरा तो उस बहू की बिरानवाटी कर दे। क्यों? माँ बेटी नै आराम का खाण की आदत पड़ रही सै। न्यूए तो मेरला ताऊ उस पर काम कराए जा सै, अर न्यूए म्हारै वा चंपा सै, वा रविंद्र पर काम कराए जा। वे ठालम ठाल, काम ना कोई धंधा। बेटा, ऐसा है, तू न्यू क्यां कर, इब तो मन्नै आणा पड़ेगा उठै सांझ तड़कै में। चल, तू चाय पी ले आजा। मौसा, देख, थारी चाय पीवां हां, बस मेरा यो ए कहणा सै, इसनै ओड़ै तै लियाओ, नरक सै ओड़ै। ठीक सै, चिंता ना कर। उसनै नरक में तै काढ ल्याओगे ना, मैं न्यू सोचूंगा मन्नै कोई धर्म कर दिया। जै ओड़ै रहेगा ना, तो न्यू सोच लो, अधमौत मरेगा वो, और किम्मे बात कोई ना। ऐसा काम होण कोनी दूं मैं, मेरा बेटा है वो, मन्नै जाम राख्या है। मौसा, मैं बताऊं, ओड़ै भेजण की बजाय नै आड़ै थम न्यारा कर दो ना, वो काम चाल जाए। ठीक सै, कोई बात कोनी। न्यारा ही तो रहणा था उन्नै, आड़ै रह के खा ले रे। अपणै न्यू तो था, बस छाती तलै तो सै औलाद। इब थमनै काले कोसे भेज राख्या सुसराड़ में। थम फोन करके पूछ तो ल्यो उसनै, बेटा ठीक सै के? फिर भीतर की फूटै क्यूकर? वो भीतरे भीतर गुंगड़ा पाक रहा उसके, न्यू कोनी बेरा कद फूट जा। मौसा देख, थारी मेहरबानी होगी। ठीक सै, तैं भी इस बात का जिक्र ना करिए, मैं ही आऊंगा। ठीक सै? ठीक सै मौसा। आ जा, तावले संभाल के। बस मौसा, चा कोनी, मैं तो बड़ी स्पेशल आड़ै आया था, अर फिर और काम भी सै मन्नै। ठीक सै, तो कोई बात कोनी। ले बता, घेर में भी कोनी, आज जा रहा कित तै वो, न्यूए कोनी बेरा। या बांगी टोपी क्यां तै ओढ़ रहा है? ले लाडो, सर पै हाथ धर दियो तेरे। वो तो ठीक है। अपणा घरां पहुंच जा तू। क्यां तै? क्यां तै के? क्यां बिना के तन्नै उरै आई नै शर्म कोनी आंदी है? न्यू बता, मैं के न्यू डक डक हांडूं के? टेम हो जब तो आ जाऊं, मन्नै टेम ही कोनी भाई, के करूं? टेम कोनी तन्नै? हाँ। ए, क्यों? तू न्यू तो बता दे, या बांगी क्यां तै ओढ़ रहा है? शीशा में देखी कोनी के तन्नै? के टोपी? हाँ। ए, नोंदे देंदा हांडूं सूं। तो फिर न्यूंदा ले तो टोपी न्यू कर लेनी सै ना। ना, देख, यो आजकल का फैशन सै, तन्नै कोनी बेरा। देख, फिर कर ली टेढ़ी। थारा भी नहीं बेरा भाई। तू न्यू करनी है नहीं, सुथरी लागी है। एक मेरी लिया दे टोपी। या ले ले ले, तू इसी वो बण दी सै। हाँ, अरे किसी की लागी मैं? सही लागी। मैं न्यू कहूँ जीजी, अपणा घर बसा ले, ठीक रहे। क्यों बटेऊ की खरामाटी कर राखी है तन्नै? वही बात, कर दिया टोरा का नाश। तमने जरूरी है के उसकी बात करणा? तम मेरी क्यां तै कोनी पूछदे? आए, तेरी के पूछूं, हैं? तू तो तेरी माँ पर जा रही है न्यू की न्यू। क्यों जा रही हूँ मेरी माँ पर? एक बात बता, औलाद आपका माँ बाबू पे जांदा होगा, के पड़ोसियां पर जावैगा? ये तो लक्षण नहीं होणे चाहिए माँ बाप और के, अगर जे लक्षण इसे सै ना तो ढंग के ले लक्षण। हे भगवान। ए भाभी। ए। भाभी राम राम। के बात होगी? आड़ै क्यूकर मीटिंग सी बणा रहे हो? ए भाभी, समझाइए नी, सारी हाण मेरे गेल्यां पड़े रहो तम तो। तू भी आगी उरे, मैं न्यू कहूँ काल की मेल सै अपणे, अर आज यो सारे जणे थारे घर नै जाणा पड़ेगा इब। अच्छा, इब दो कदम घर नै कोन जा सकूं, आड़ै आगी तो मैं। मैं तो आऊं था, ये टिंगरी मिलगी। इसने रोक लिया बीच में। फिर के बात होगी, या मिलगी तो घर नै भी तो आणा हुआ है। मैं इसनै समझाऊं भाभी, तू न्यू बता, या बात मैं के गलत कहूँ सूं, या अपणा घरां चली जा तो सही नहीं रहे? न्यू बताओ, थारा घर तै खाऊं के मैं, के इसका घर तै खाऊं? म्हारा घर का अनाज खांदी होगी। बेबे, देख, वो न्यू कहा करे, घर के ना बेटी भारी कोनी, अगर आराम काम ना हो जाया करे। हो? सही बात। तो बेरा के है, या चीज मैं तेरे तै न्यू समझाण लाग रहा हूँ, अक तेरा घर बस जाएगा, और जो तेरा आदमी है ना, आदमी के कहा करे, वो पति देव होया करे। अच्छा, ठीक है। पूजा करूं, वाह, जो आपां उसमें देखे करां, के होया करे वो सिनेमा सनामा में, उसकी पूजा कर दी पावे। राहुल, तू किसने समझाण लाग रहा है? इसका कोनी बड़दी आड़ै, इसका वो तू न्यू एक बात बता भाई, वा रड़दू की छोरी बैठी है, उसका तो कोई कोन कहंदा। बेबे, उसका तलाक हो रहा सै। फिर मैं तलाक तो कोन ले रही, मैं मेरा कसम नै ले बैठी हूँ। न्यू कोनी, थम तो मजबूरी में ले बैठे सो उसने, हैं? म्हारे के मजबूरी है? बेबे, मन्नै सारी बात का बेरा सै, ठीक सै? उसका भी घर सै। तू सै जिसी ताई सै। तो कम के ना के जाओ, हम घर तै लिकड़ जा, वे कल्ले रह लेंगे। अरे लिकड़न की कोन कहंदे, ओड़े जाके सुथरी तरह वो घर बसाओ, आच्छी तेरे माँ बाप ने सुथरी लागेगी, गाम राम ने सुथरी लागेगी। एक बात बता भाभी, ओड़े कुछ है कोनी खाण नै, पीण नै। मैं क्या करूंगी? तन्ने बेरा है, वो छोटे से ढूंढ में मेरा जी घुट जे। ना, तू मैं एक बात खुले दरबार। छोटा सा ढूंढ आए, अपणा पूरा गाम में कोनी इतना बड़ा ढूंढ सै थारा ओड़े आला वो। रहण दे ने भाई, तू के देख के आया था ओड़े जाके ने, खामखा ही नंबर बढ़ाण लाग रहा। देवर, किसने समझावे सै? इसके किम्मे समझ में कोनी आवे। ए जीजी, मानना तो तेरी सलाह सै, तेरा घर बस जाएगा, ना मानना तो बेबे बैठी रह। देखो, हमने तो मारी भी कोनी। ठीक है, तमने कह दिया, मन्ने सुन लिया। मैं तो न्यू डटी थी, दो घड़ी बतलाऊंगी, फिर थारा जबान पर तो उसे का नाम लेवे। ए बेबे, नाम उसका कोनी, तू ये सोच, मैं म्हारे घर ने तेरे भाई ने लेके चल जांगी तो हमने किसा का लागेगा? तो चली जा नी, हमने तो को घटिया लागे नी। सही बात है, थारे के फर्क पड़े था, थामे आप दूसरा के। चल ठीक सै, ठीक सै बेबे, ले मैं तो जाऊँ, भाभी तू भी अपना काम कर ले जा। ठीक सै, कर लिए अपना जुकर कर। मन रे के आपकी जान में आवे जोण सा प्रवचन सुना जे, चलदी फिरदी छाया हूँ जणो मैं। भोगण दे। आज तो इस गाम में पहला सूखी रोटी खाऊंगा। हाँ। हाँ माँ जी। कित्थे चले? वो राहुल का भाई का ब्याह है ना, उड़े जाऊँ, वो कह गया था भाई जिमण आ जी। अच्छा। हाँ। वो कह गया तू चल पड़या, हैं? हाँ, तो मेरा छोटा साला है वो, जिसका ब्याह है। ओ तेरी का, ओ हो हो। या पाड़ दी, कड़े जाना है यो? फैशन है यो, पाड़ी ना मन्ने। ये फैशन ना तार के ना और खूंटी के टांग दे। तो माँ जी, मैं किमे गलत काम करने थोड़ी जाऊँ। हाँ, तो गलत हम तने करण देंगे जब ना। तो गलत कौन करण देगा तने? तो अगले इतने प्यार ते बुलाया है, इतनी इज्जत दी है, जाना तो मना है। वो प्यार तो जहर दे देगा, खा लेगा? जो प्यार तो जहर दिया ना, तो वो भी खाना पड़ जाएगा कई बार। अरे घणी बातां के बताड़े ना तारे, जाकर ही लत्यां ना बदल ले, साइड दे इसने। चल साइड दे, चलना है मेरी गेल्या। थारे गेल कित जाना हो नहीं पर? बिटोड़ा चलना है, गोबर ना थपकावांगे, ठा ठा के गेरी में बस। अच्छा। के बात होगी? देख ना बाबूजी बन रहा। वो जे न्यू कह सा उनका जांगा जीमण। देख इसने घर रोटी ना मिलती, देख डंकना। जान दे, ब्याह में जा है, वो भी रिश्तेदार। तन्ने भी खंदा दूं, हैं? कर दूं चलता इसकी गेल्या? किसी बात करने लाग रही तो? किसी करूं, तू बता दे। जब इसका नुंदा दे के जा रहे तो जान दे। नुंदा तो इसते ही बरना क्या क्या दे के जाएंगे, उठ ठा ले चल पड़े। देख स्याणी, इतनी वो नहीं करा करते। कितनी ना करा करते? फिर भी घर का। तू भी मेरा बटेऊ है, तने तो मना थापती। तो मन्ने तो मेरा टेम काट लिया, इसने तो काटने फिर यो भी काट लेगा, बता, टेम ना टेम इसका गए पड़या है। ए माँ, क्या हो गया? या न्यू बुरसड़ सी क्यां तै पै रहे हो? कुछ ना, वो ब्याह में जाऊं था राहुल और का। फिर आड़े लत्ते तारने जरूरी सै कि बस शर्म मर्यादा सै कोनी तेरे? अरे, राम राम बाबू। किसी राम राम सै राम राम बाबू। बाबू, तू मेरे पे रोज बात करया करता फोन पे, तूने कदे मेरे ती बताई? और के करा क्या तन्ने यो? हैं? जिस घर में बिरबानी की चाले ना, उस घर में नुए होया करे। आपकी तो इज्जत सै कोनी, औरां की भी खोवे। ये सुन ले बात, दे दे ये बात है। और के कह सै तलाक हम लेवांगे, ब्याह लिए तेरी बेटी ने, तलाक लेवांगे हम, समझ गई? बाबू। हाँ, के बाबू होगा? चल केस है, इनकी क्या औकात है हमारा आगे? और छोरे का क्या हाल बना दिया है? बापू। या इज्जत हो जमाई की। आड़े खड़े होके बतला लो आराम तै। आड़े खड़े होके बतला ले। डरने की कोई जरूरत कोनी। समझ गया? किमे लेके कोनी खा रखा है। अरे इन बरगे तो 10-10 नौकर रखा हमने। और उन्हें मेरा बेटा नौकर बना रखा तुमने। हैं? हमने के कह दिया? हमने के कह दिया? क्या हाल बना रखा है? बस माँ, रहण दो और के कहोगे? हैं? लुगाई, कर दिया तन्ने नाश, तन्ने तो जी काट दी टेम, ये तेरी बेटी ने मुश्किल हो जाएगी आज। बाबू, मन्ने कोनी बेरा था। क्या का कोनी बेरा था? हैं? राम राम। राम राम। राम राम। ठीक सै, अब तलाक हम घर ने भिजवा दें कागज। बाबू, आज गलती होगी। अच्छा, गलती होगी। बाबू, एक बार कर दो ना माफ, क्यों ढूंढ बसाए ले। बताऊं के तन्ने भी कर दूं माफ है, इस तरह माफ नहीं करया करें। हाँ, जमाई रख ले, तो इसका मतलब थोड़ी सै। के है? माँ, चुप रह तू, मन्ने कोनी सुननी तेरी बात। बाबू, मन्ने कोनी बेरा था, मेरी माँ गलत सिखावे मन्ने, एक मौका दे दो। आज के बाद इस घर में पैर नहीं टेकेगी। चालू है। हाँ बाबू, चालूंगी। लेकिन इस घर में पैर नहीं टेकेगी। हाँ, कोनी टेकूं। ठीक सै, चलो। मौसा, रुक जा। हाँ। यो फैसला तो हो गया, यो फैसला और करवा दूं। हाँ। ताऊ, तू क्या करा, तेरी बता दे। भाई, मेरा तो इसा जी करे कि जाके लड़की मोटा बन जाऊं, इस लुगाई तै फंडा छूट जाएगा। हैं? सारी जिंदगी मेरी तो काट दी। अरे मेरे बाळकां की भी जिंदगी खराब करण लाग रह्या। को छुट्या करे, मूसल ठा ले, मूसल है, और चार मारे, या तो सांस भी कोनी पड़ेगी। बाबू। चौधरी साहब, यो काम बहुत पहले कर दियो तो ठीक था। ना बाबू। आज इन्हों बताओ है कोनी। सही कहो बाबू, मेरे भी ध्यान में एक बात आई है। बाबू, मैं इसने लेके ना जाऊं, इसने तलाक के दूंगा एक तो मैं। ठीक सै। या बात। ठीक सै। के कहण लाग रहे हो तुम? थारा दिमाग खराब हो गया? सही कहण लाग रहा हूँ। तन्ने शर्म आई कदे? एक बेटा उसका माँ बाप तै दूर कर दिया। हम शर्म का मारे चुप थे आज लग, लेकिन तन्ने तो कति हद पार कर दी। अरे इब भी मन्ने बेरा है, झूठा दिखावा करण लाग रही तू, मन्ने माफ कर दो, यो कर दो। मैं झूठा, ना, ना। दिखावा कोनी करती, मैं सच में कहूँ, मैं बहकावा में आ गई थी, माफ कर दियो मन्ने, गलती होगी। माफी कोनी, जे मन्ने आज माफ कर दिया ना, तो हजारों लोग इस तै के सबक लेंगे, न्यू करके कोई माफी मांग लेगा? तन्ने लोगां ना, ना, तुझे ये सजा है। ठीक सै चल। तू एकली तेरी जिंदगी काट। मेरी बात तो सुनो, एक बात तो सुन लो। सुन ली बात तेरी, मेरा बाटकिया ने समझाऊं था उस दिन बेटा, बेटा, कि न्यू ही समझाऊं था बेटा, तेरा घर उजाड़ देगी और तेरी माँ है ना, देखती रह जाएगी। ये एक काम कर, तू भी ले ले तलाक। तलाक के, मेरा तो हो ही रहा तलाक, मैं तो लेके जाएंगे, तो भाई आप रह लेगी। बाबू, ये कहना है, बाबू। सुने। अच्छा ताई। आदर आ गया स्वाद है, अच्छे जाई। चुप। चुप है। जो अपने धणी की कदर ना कर सकती ना, वा किसे की कदर ना करे। और तू सै कौन है? माँ की सिखाई में चाली ना, तो उसके लिए यो इल्जाम होया करे। इब भुगत। तो अपन ने थोड़ी ना सोची थी। माँ, यो के हो गया? देखिए। तेरा भी जी टेट में जीभ नी पड़ी। जरूरी था बटेऊ तन्ने काम में लाणा? अरे तेरा बाबू तो कर ले था ना। मन्ने क्यों कहवा तू? तन्ने कहा जदे मेरा काम कर लाया। आगी चार चार पैग ठा कै ने। ये बता माँ, इब के होगा? बता तो दे। इब किमे ना हो। मैं उरे रहूंगी के? और अपनी बुआ के जागी, कित जागी, कौन ले जावे? तन्ने छो नहीं देख्या ना? तो एक काम करां, हाँ, एक दो दिन मामला ठंडा हो लेण दे, फिर दोनों चाल पड़ांगे उनके घरां। मैं माफी मांग आऊंगी और के करूं? हाँ, हाँ, माफी मांग ले, नहीं तो घर उजड़ जाएगा। लोग के कहवेंगे, न्यू कह के। ए कोन्या राखूं मैं तन्ने आड़े। हाँ। के बाळूंगी तन्ने चूल्हा में। इब सांस ले ले, वो मेरे आला भी लिकड़ गया। मैं ले आऊं देख के। जा। घणी दूर कोन गया होगा। बका ले ये, बका ले ये, इब के मना कहूं मैं। हे भगवान, इब का सुधार दे उसने। मोटा दिमाग सै, वो सच्ची ए लिकड़ जाएगा। और जो वो चला गया ना, तो भलो भलो का काम ले लियो है। सारा मन्ने पीटणा पड़ेगा धंधा।